नमस्कार मेरे डुग्गर प्रदेश दे मेरे मित्रो, मेरे दोस्तो और डोगरी प्रेमियो। मित्रो, इक सनेहा कार्यक्रम पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी जेह्ड़ा करा करदा ऐ, अज्ज अस ओह्दे इक खास पड़ाव दे उप्पर पुज्जी चुके आं। इक सनेहा कार्यक्रम दे अज्ज अस 20वें भाग गी करने जा करदे आं और हर भाग दे बिच अस कोई खास हस्ती, खास शख्सियत जेह्ड़ी ऐ तुंदे समक्ष, तुंदे लेई उंदी मलाटी कराने आं और उंदे जीवन दा संघर्ष जेह्ड़ा उ'नें मां बोली डोगरी दे लेई कीते दा ऐ, जो मेहनत उ'नें मां बोली डोगरी दे लेई कीती दी ऐ, उंदा परिश्रम थुआड़े समक्ष रखने आं कि किस खेतर गी चुनियै उ'नें अपना जेह्ड़ा ऐ परिश्रम कीता और मां बोली डोगरी दे कन्नै अपने आप गी मजबूत कीता और शोहरत हासिल कीती। ते दोस्तो, अज्ज इक सनेहा दे 20वें भाग दे बिच, 20वें भाग दे बिच अस तुंदे लेई जिस खास शख्सियत गी लेइयै आए दे आं, ओह् इक बेहतरीन लेखक, बेहतरीन गायक और बेहतरीन आवाज दे मालिक, जिनें डुग्गर प्रदेश दे बिच मां बोली डोगरी दे लेई इतना कम्म कीता और मां बोली डोगरी दा इन्ना मान बधाया कि अज्ज पूरे डुग्गर प्रदेश दे बिच उंदे लिखे दे गीत जेह्ड़े न, सारे डुग्गर वासी सुनदे न और उंदी आवाज दी जेह्ड़ी ऐ तारीफ करदे न। ते अज्ज जिस शख्सियत गी अस थुआड़े लेई लेइयै आए दे आं, जिस हस्ती गी अस तुंदे समक्ष लेइयै आए दे आं, तुंदे कन्नै उंदी सब तो पैह्ले अस मलाटी कराचै अंग्रेज सिंह जी, अंग्रेज चंद जी। ते अंग्रेज चंद जी, मैं तुसें सनाई देआं कि साढ़े डुग्गर प्रदेश दे सूल कड़क्याल इलाके दे बसनीक न। सूल कड़क्याल इलाका जेह्ड़ा ऐ, एह् मां वैष्णो देवी दे आधार शिवर कटरा दे कन्नै लगदा इलाका ऐ। और खासकर जिसलै कटरा दे कन्नै इलाका जुड़े दा होऐ कोई बी, ते उत्थै मां वैष्णो देवी दा आशीर्वाद बहुत ज्यादा ऐ। और उस आशीर्वाद दे बलबूते दे उप्पर अज्ज अंग्रेज चंद होरें अपने आप गी मां बोली डोगरी दे कन्नै इतना ज्यादा जोड़ेआ, इतना ज्यादा मजबूत कीता कि पूरे डुग्गर प्रदेश दे बिच इंदियां रचनां जेह्ड़ियां न, उ'नेंगी सुनेआ जा करदा ऐ, उ'नेंगी पसंद कीता जा करदा ऐ। ते सब तो पैह्ले अंग्रेज चंद जी, तुंदा पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर बड़ा बड़ा स्वागत, बड़ा बड़ा सत्कार। अंग्रेज चंद जी। धन्यवाद जी संदीप जी। अज्ज तुसें मिगी अपने पेज पर बुलाया, मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी, तो मैं बड़ा खुश आं कि इक नार्मल जेहा कलाकारें गी तुसें इक बड़ा बड्डा मौका दित्ता, तुसें अपना इक बड़ा कीमती समें कड्ढियै, तो इक मतलब गरीब समझी लैओ, जां तुस मतलब इसी ओह् समझी लैओ कि इक नार्मल जेहा बंदा होंदा जेह्ड़ा, ते उसी तुसें अपने पेज पर बुलाया, अपना टाइम कीमती कड्ढियै, तो तुं'दा मता मता धन्नवाद करना अ'ऊं। अंग्रेज चंद जी, तुसें बड़े अच्छे तरीके दे कन्नै साढ़े स्वागत दा जवाब दित्ता, जेह्ड़ा असें तुं'दा स्वागत कीता ऐ, लेकिन तुसें ओह्दे बिच इक जेह्ड़ा ऐ अक्खर बोलेआ, गरीब। मैं आखेआ कि गरीब इंसान जेह्ड़ा ऐ, गरीब इंसान जेह्ड़ा ऐ, ओह् अपने कर्म कन्नै होई सकदा, लेकिन अपने हुनर दे कन्नै, अपनी कला दे कन्नै ओह् इंसान सब तो ज्यादा अमीर होंदा ऐ। अज्ज तुं'दे अंदर जेह्ड़ी कला ऐ, तुं'दे अंदर जेह्ड़ा हुनर ऐ, तुं'दे अंदर, तुं'दे कंठ दे अंदर जेह्ड़ी मधुर आवाज ऐ, ओह्दे बलबूते दे उप्पर अज्ज तुस दुनिया दे सब तो अमीर आदमी ओ। उस्सै खासियत दी बदौलत, उस्सै खासियत दे बलबूते दे उप्पर अस काफी समें दा सोचा करदे हे कि अंग्रेज चंद हुंदे कन्नै असें चर्चा करनी ऐ, पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर, और तुं'दा सारा परिचय जेह्ड़ा ऐ, असें कोशिश करनी ऐ कि उसी अस खंगालचै और अपने सारे दर्शकें दे सामनै रखचै, अपने सारे डुग्गर प्रेमियें दे सामनै रखचै, ताकि हर डुग्गर प्रेमी गी, हर डोगरे गी पता लग्गी सकै कि मेहनत जेह्ड़ी ऐ, ओह् कदें बी जेह्ड़ी ऐ असफल निं होंदी ऐ। परिश्रम जेह्ड़ा ऐ ओह् कदें बी असफल निं होंदा ऐ। तुस अगर परिश्रम और मेहनत करदे ओ ते ओह्दा फल तुसेंगी परमात्मा जेह्ड़ा ऐ जरूर दिंदा ऐ। ते ओह्दी जींदी जागदी मिसाल जेह्ड़ी ऐ तुंदे समक्ष अज्ज जेह्ड़े न अंग्रेज चंद होर न। ते अंग्रेज चंद जी, इक बारी फिर परतियै तुंदा पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर बड़ा बड़ा स्वागत, बड़ा बड़ा सत्कार। तो अंग्रेज चंद जी, अस तुसें सनाई देचै कि जेह्ड़ा साढ़ा एह् कार्यक्रम ऐ, इक सनेहा, पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी, एह्दे बिच इसले तक साढ़े कन्नै बड़े सारे साढ़े दर्शक जेह्ड़े न, ओह् जुड़ी चुके दे न और कार्यक्रम दे दौरान बड़े सारे दर्शकें जेह्ड़ा ऐ जुड़ना ऐ। ते साढ़ा मकसद ऐ कार्यक्रम दा कि अस मां बोली डोगरी दे लेई अपने पेज दे राहें कोई थोड़ा जेहा कार्य जेह्ड़ा ऐ ओह् करी सकचै, मां बोली डोगरी दी सेवा करी सकचै। ते इस कार्यक्रम दे बिच असें पूरी तरह कन्नै जेह्ड़ी चर्चा करनी ऐ ओह् मां बोली डोगरी दे बिच करनी ऐ। और तुसें बड़ा सारा डोगरी दे बिच लिखे दा बी ऐ, गाए दा बी ऐ, ते असें उस थुआड़ी रचनाएं दे माध्यम दे कन्नै अपने दर्शकें दा जेह्ड़ा ऐ स्वागत, मनोरंजन बी करवाना ऐ। लेकिन सब तो पैह्लें जेह्ड़ा कार्यक्रम ऐ ओह्दे बिच बहुत सारे बड़े सवाल थुआड़े कन्नै करने न। उ'नें सवालें दा क्रम, उ'नें सवालें दा सिलसिला शुरू करचै। सब तो पैह्ला सवाल अंग्रेज चंद जी तुंदे कन्नै कि अंग्रेज चंद जी दा जन्म स्थान कुद्धर ऐ? अंग्रेज चंद जी दे माता पिता दा केह् नांऽ ऐ, जिंदे आशीर्वाद दे कन्नै अंग्रेज चंद होरें बेहतरीन मां बोली डोगरी गी लिखेआ, बेहतरीन मां बोली डोगरी गी गाया और पूरे डुग्गर प्रदेश दे बिच अपना नांऽ जेह्ड़ा ऐ ओह् बनाया, अपने माता पिता दा नांऽ और एह्दे कन्नै गै अपनी जीवन संगनी, अपनी अर्धांगिनी, जिंदे सहयोग दे कन्नै अज्ज तुस पूरी तरीके दे कन्नै मां बोली डोगरी दी सेवा करा करदे ओ, अपनी जीवन संगनी अर्धांगिनी, उंदा बी नांऽ तुसें असेंगी सनाना ऐ। ते सब तो पैह्ला सवाल, अपना जन्म स्थान, अपने माता पिता दा नांऽ और अपनी जीवन संगनी, अपनी अर्धांगिनी दा नांऽ। तो सब तो पैह्ले संदीप जी, मेरी जेह्के माता पिता दा नांऽ ऐ श्री ज्ञानचंद होर पिता जी मेरे, मेरी माता दा नांऽ श्रीमती राजदेई ऐ, मेरी धर्म पत्नी श्री गीता देवी ऐ। तो मेरा ग्रांऽ जेह्ड़ा सूल ऐ, तुसें में पैह्लें दस्सी ओड़ेआ। में बड़ी एह् उम्मीद करियै आया कि चलो, बड़ा सारा जेह्ड़ा एह् तुं'दा मतलब चैनल ऐ, ते असें दिक्खेआ कि बड़े सारे मैंबर न, और अस बी बड़ा चिर होई गेआ इसी मतलब अपना फेसबुक चलांदे कि कोई 2, 4, 6, 8 जां मतलब इस स्हाबै दे व्यू आंदे। अस चाह्न्ने आं कि चलो साढ़ा बी कोई इक किसे माध्यम दे कन्नै जी, जी। ते अग्गें नांऽ चलै। तो कलाकार इ'यै चांह्दा कि बद्ध कोला बद्ध लोक दिक्खन, ते जेह्दे कन्नै एह् जेह्ड़ी अपनी डोगरी भाशा ऐ, एह् जेह्ड़ी दूर तक जा, विदेशें तक जा। अंग्रेज चंद जी, तुसें बड़ी अच्छी गल्ल कीती कि कलाकार दी पहचान ऐ जेह्ड़ी, ओह् कलाकार दी प्रशंसा होंदी। जी, जी। कि जितनी कलाकार गी प्रशंसा मिलै ते उस्सै दे बदौलत जेह्ड़ी ऐ कलाकार दी कला जेह्ड़ी ऐ ओह् निखरदी ऐ और कलाकार दा हौसला बधदा ऐ। जी। ते अंग्रेज चंद जी, अस पूरा प्रयास करगे कि तुंदी आवाज गी और तुंदे इस परिचे गी अस डुग्गर प्रदेश दे कोने-कोने दे बिच पजाचै, कोशिश करगे कि अस देश दे कोने-कोने दे बिच पजाचै। ते ओह्दे लेई मैं अपने दर्शकें गी सब तो पैह्ले इक विनम्र प्रार्थना करगा कि इस वीडियो गी तुसें ज्यादा कोला ज्यादा शेयर करना, ज्यादा कोला ज्यादा लाइक करना और ज्यादा कोला ज्यादा कमेंट करना, क्योंकि तुंदा लाइक जेह्ड़ा ऐ ओह् साढ़े आई दी शख्सियत दा स्वागत करदा ऐ। तुंदा कीते दा कमेंट जेह्ड़ा ऐ ओह् साढ़ी आई दी शख्सियत दा जेह्ड़ा ऐ हौसला बधांदा ऐ और तुंदा शेयर जेह्ड़ा ऐ ओह् कोने-कोने दे बिच डुग्गर प्रदेश दे बिच साढ़ी आई दी शख्सियत दी जेह्ड़ी ओह् कला ऐ, उंदा इक सनेहा ऐ, ओह् घर-घर पजाने दे बिच सफल होंदा ऐ। ते एह्दे लेई मैं अज्ज इक बारी फिर परतियै तुंदे कन्नै एह् अनुरोध करगा कि इस वीडियो गी ज्यादा कोला ज्यादा लाइक, ज्यादा कोला ज्यादा शेयर, ज्यादा कोला ज्यादा कमेंट करने। ते तुं'दे बारे च पता लग्गेआ कि तुं'दे पिता जी दा नांऽ ज्ञानचंद, श्री ज्ञानचंद जी, तुं'दी माता जी दा नांऽ श्रीमती राजदेवी जी, तुं'दी धर्म पत्नी जी दा नांऽ श्रीमती गीता देवी। श्रीमती गीता देवी जी, और तुं'दा जन्म स्थान जेह्ड़ा ऐ, ओह् सूल कटरा ऐ। तो अगर तुं'दे माता पिता जी और तुं'दी धर्म पत्नी जी साढ़ा एह् कार्यक्रम दिक्खा करदे न, ते में सब तो पैह्ले उ'नेंगी पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दी तरफ दा बड़ी बड़ी मुबारक देगा कि तुं'दे माता पिता जी गी आखना चाहगा कि तुं'दे सपुत्र जेह्ड़े न, ओह् इसलै बेहतरीन गायक, बेहतरीन लेखक जेह्के न, ओह् बनियै डुग्गर प्रदेश दे बिच नांऽ कमा करदे न। तुसें गी बहुत बहुत मुबारक ऐ और तुं'दा स्वागत ऐ पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर। ते ओह्दे कन्नै गै तुं'दी धर्म पत्नी श्रीमती गीता देवी जी, जिं'दे सैहयोग दे कन्नै तुस एह् सारा कार्य करा करदे ओ, ते अगर ओह् बी साढ़ा एह् वीडियो दिक्खा करदियां न, ते अस उं'दा बहुत बहुत जेह्ड़ा स्वागत सत्कार करने आं और धन्नवादी आं अस उं'दे कि मां बोली डोगरी दी सेवा दे विच तुं'दा सैहयोग जेह्का ऐ, ओह् बहुत ही बेहतरीन ऐ। जेह्ड़ा तुसें सैहयोग कीते दा ऐ अंग्रेज चंद हुंदा, ते अज्ज अंग्रेज चंद होर सफल होई चुके दे न तुं'दे सैहयोग दी बदौलत। तुं'दा बड़ा बड़ा स्वागत, बड़ा बड़ा सत्कार पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर। ते अंग्रेज चंद जी, तुं'दे स्वागत दा क्रम और तुं'दी जन्म स्थान, तुं'दे माता पिता जी दा नांऽ असेंगी पता लग्गेआ और तुं'दी धर्म पत्नी दा। ते हून अस चाहगे कि तुस अपनी कोई रचना जेह्ड़ी ऐ मां बोली डोगरी च जेह्ड़ी तुसें लिखी दी, इक बेहतरीन रचना दे कन्नै सब तो पैह्ले तुस साढ़े कुछ दर्शकें दा जेह्ड़ा ऐ ओह् स्वागत करो, साढ़े दर्शकें दा जेह्ड़ा मनोरंजन जेह्ड़ा ऐ ओह् करो। अंग्रेज चंद जी। संदीप जी, साढ़े डोगरी दे बिच सारे कोला पैह्ले एह् तुसें दिक्खेआ होना कि सारे कोला पैह्ले अस जेह्ड़े अपने कुल दे देव होंदे न, जी। सारे कोला पैह्ले अस उ'नेंगी मनाने। क्या बात है। असें अज्ज तक कदें कुसै बी शिव भगवान ने एह् गल्ल निं आखी कि तुस मिगी पूजो ते मेरे दरबार आओ। जी, जी। नेईं आखेआ। कदें वैष्णो माता ने निं आखेआ अज्ज तक कि तुस मिगी पूजो। जी, जी। ठीक ऐ। और जेह्ड़े साढ़े कुल दे देव होंदे न, अगर अस उ'नेंगी 1 साल, 2 साल जां 10 साल तक नेईं मनचै, तो ओह् ऐसा इक, मतलब, जि'यां डंडा होंदा इक, ऐसा डंडा मारदे न, ते जेह्दे कारण उ'नेंगी असें मन्नना गै पौंदा ऐ। क्या बात है। तो में जेह्ड़ी शुरुआत करना अपने डोगरी वासियें गी, तो डोगरे बी लोकें गी इस चीज दा पता लग्गे कि सारें कोला पैह्ले जेह्के अपने कुल दे देव होंदे न, जी। उ'नेंगी मन्नो, ओह्दे बाद फिर तुस शिव भगवान गी मन्नो, वैष्णो माता गी मन्नो, होर जेह्ड़े देवी देवते हैन, नमस्कार सारें गी करो, लेकिन अपने कुल दे देव न जेह्ड़े, उ'नेंगी बड़ा जरूरी ऐ मन्नना। क्या बात। और अगर नेईं बी मनदे ओ, फिर बी मन्नना पौना। तो में चाह्न्नां कि मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी, इस पेज दे उप्पर सारें कोला पैह्लें में इक बावे सिद्ध गोरिया पर लिखे दा, जेह्ड़े साढ़े ओह् कुल देव न, ते सारें कोला पैह्लें में तुसेंगी ओह् सनाना चाह्न्नां। बहुत बहुत शुक्रिया तुं'दा। ते क्योंकि आशीर्वाद ऐ अज्ज पूरे डुग्गर प्रदेश दे उप्पर बाबा सिद्ध गोरिया जी दा और कुल देवें दा। तुसें आखेआ कि कुल देव जेह्ड़े न, हर इक कुल दे अपने अपने देव न। और डुग्गर प्रदेश दे बिच में आखगा कि हर देव जेह्ड़े न, उं'दा बड़ा आशीर्वाद ऐ, जी, जी। जेह्दे बदौलत अज्ज डुग्गर प्रदेश जेह्ड़ा ऐ, इक स्वाभिमान कन्नै जेह्ड़ा ऐ, जिया करदा ऐ। डुग्गर प्रदेश पूरे तरीके दे कन्नै पूरे विश्व दे बिच अगर इक अपनी खासियत दस्सा करदा ऐ, ते ओह्दे बिच सारे दा सारा आशीर्वाद जेह्ड़ा ऐ, ओह् कुल देवतें दा ऐ। तुसें बाबा सिद्ध गोरिया जी दा भजन आखेआ, अस चाहगे कि सब तो पैह्ले तो शुरुआत दे बिच बाबा सिद्ध गोरिया जी दा अपना लिखे दा भजन साढ़े दर्शकें गी सनाओ। मेरे कुल देवा सिद्ध गोरिया, ओ, स्वांखे विच तेरा ऐ बसेरा, जोगिया, स्वांखे विच तेरा ऐ बसेरा, मिगी बड़ा चंगा लगदा। मेरे कुल देवा सिद्ध गोरिया, ओ, स्वांखे विच तेरा ऐ बसेरा, जोगिया, स्वांखे विच तेरा ऐ बसेरा, मिगी बड़ा चंगा लगदा। क्या बात, क्या बात। मेरे कुल देवा सिद्ध गोरिया, देवा सिद्ध गोरिया। ओ, तेरे तो बगैर नहीं कोई मेरा जोगिया, तेरे तो बगैर नहीं कोई मेरा, मिगी नहीं ओ कल्ला छोड़ेआ, कल्ला छोड़ेआ। ओ, तेरे तो बगैर नहीं कोई मेरा जोगिया, तेरे तो बगैर नहीं कोई मेरा, मिगी नहीं ओ कल्ला छोड़ेआ। मेरे कुल देवा सिद्ध गोरिया, ओ, रुट्ट लेआंदा मैं तेरे लेई जोगिया, रुट्ट लेआंदा मैं तेरे लेई, इसी स्वीकारी ओड़ेआ, स्वीकारी ओड़ेआ। ओ, रुट्ट लेआंदा मैं तेरे लेई जोगिया, रुट्ट लेआंदा मैं तेरे लेई, इसी स्वीकारी ओड़ेआ। मेरे कुल देवा सिद्ध गोरिया, ओ, अंग्रेजू चरणा च ताड़ी लाई गेआ जोगिया, अंग्रेजू चरणा च ताड़ी लाई गेआ, मथरा जित्तो मंगू तारी ओड़ेआ, तारी ओड़ेआ। ओ, अंग्रेजू ताड़ी लाई गेआ जोगिया, मथरा जित्तो मंगू तारी ओड़ेआ। क्या बात है, क्या बात है। अंग्रेज एह् जी। संदीप जी, सारें कोला पैह्लें मेरा बाबा सिद्ध गोरिया भजन, जेह्ड़ा असें शुरुआत कीती ऐ भजन दे उप्पर, कि सारें कोला पैह्लें जेह्ड़ा असें अपना कुलदेव मन्नना चाहिदा। ओह्दे बाद तुस जेह्ड़ा मर्जी ऐ, जिसी बी मर्जी मन्नो। अंग्रेज चंद जी, तुसें जेह्ड़ा भजन एह् गाया ऐ, जी। और इस भजन गी जिस गीत दी तर्ज दे उप्पर तुसें लिखे दा ऐ, "भला सपाहिया डोगरेआ, रौंसलियां रौंसलियां धारां, ते तेरा बड़ा मंदा लगदा", ते तुसें उस्सै दी तर्ज दे उप्पर इक अपना भजन बाबा सिद्ध गोरिया जी दे लेई लिखेआ कि इतना मजा आया। और मैं सारे डुग्गर प्रदेश दे जितने भी दर्शक साढ़ा एह् कार्यक्रम दिक्खा करदे न, मैं सारें गी आखगा कि इक सनेहा कार्यक्रम दा मकसद जेह्ड़ा ऐ, ओह् इ'यै ऐ कि आई दी शख्सियत जेह्ड़ी ऐ, ओह् तुसेंगी जेह्ड़ा सनेहा दिंदी ऐ, ओह्दे बिच इक बड़ा मजबूत ओह् अपना पक्ख रखदी ऐ। ते इ'नें दस्सेआ ऐ कि कुलदेव जेह्ड़े न, साढ़े पर इतनी कृपा करदे न। असें कुलदेव जेह्ड़े न, हमेशा उ'नेंगी अपने दमाग, दिल दे बिच रखना चाहिदा। और जित्थै बी कुतै तुस जंदे ओ, ते तुस अगर कुलदेव, अपनी कुलदेवी अपनी गी मत्था टेकियै जंदे ओ, ते मैं समझना कि कदें बी तुस कुसै बी मंजिल दे उप्पर असफल निं होगे। सफलता तुसें गी मिलनी ऐ जिसलै तुस घरै दा गै अपने कुलदेवतें गी मनाइयै जागे। ते बड़ा गै अच्छा तुं'दा प्रयास जेह्ड़ा असेंगी लग्गेआ और बहुत ही सुंदर तरीके दे कन्नै तुसें जेह्ड़ा ऐ इस भजन गी लिखे दा ऐ। तो अंग्रेज चंद जी, तुं'दा भजन सुनेआ और बड़ा मजा आया और तुस बड़ा बेहतरीन लिखदे ओ। एह्दे बारे च ते असें पैह्लें सुने दा हा, लेकिन अज्ज असें साक्षात उसी दिक्खी बी लेआ ऐ। ते हून अस चाहगे कि अस तुसेंगी दूए सवाल दे बिच पुच्छचै कि अंग्रेज चंद होर गांदे बड़ा अच्छा न, बड़ा शैल गांदे न, बड़ा शैल लिखदे न, लेकिन एह्दे कन्नै कन्नै गै अंग्रेज चंद होर कोई होर कार्य बी करदे न, कोई होर कम्म बी करदे न, क्योंकि जिसलै असें अपना परिवार चलाना होंदा, जिसलै असें अपने परिवार दा पालन पोषण करना ऐ, ते मैं आखना कि अज्ज जेह्ड़ा डुग्गर प्रदेश दे बिच अस गा करने आं जां अस लिखा करने आं, ते अज्ज उसी इक नमां तरीका मिला करदा, उसी नमां आयाम मिला करदा, लोक बड़ा पसंद करा करदे न। लेकिन साढ़े जिन्ने बी कलाकार न, उ'नेंगी कोई ना कोई कम्म फिर बी करना पौंदा ऐ। ते मैं पुच्छना चाहगा कि क्या अंग्रेज चंद होर बी कोई कार्य जेह्ड़ा ऐ, कोई कम्म जेह्ड़ा ऐ, होर बी अपने बच्चें दे पालन पोषण दे लेई, अपने परिवार दे पालन पोषण दे लेई करदे न, जां सिर्फ और सिर्फ इक गायन दा खेतर जेह्ड़ा ऐ, अंग्रेज चंद होरें रक्खे दा ऐ? संदीप जी, इक बड़ा सोह्ना, इक मतलब चुटकला समझी लैओ तुस। जी। जि'यां अपने रामनगर दे बिच रोमी नागर, रामनगरिया होर न। जी, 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 क्या बात। बड़े बेहतरीन कलाकार न। बिल्कुल। ते 3-4 दिन पैह्लें मेरी उं'दी गल्लबात होई। जी। ते उ'नें मिगी पुच्छेआ कि जनाब जी, तुस केह् कम्म करदे? जी। ते में थोह्ड़ा इ'यां मजाकै बिच लेई लैता, में उ'नेंगी दस्सेआ कि में इक डंडा मैन आं। केह् दस्सेआ? डंडा मैन। उ'नें आखेआ, "सर, कुछ समझेआ नेईं ऐ।" में आखेआ, "तुस, अस डोगरे लोक होइयै तुसें डंडा मैन नेईं समझेआ, एह्दा मतलब कोई मिगी अच्छा निं लग्गेआ।" उ'नें आखेआ, "नेईं, नेईं, नेईं लग्गी समझ, नेईं जी, नेईं लग्गी।" में उ'नें दस्सेआ कि में इक सिक्योरिटी गार्ड। क्या बात। तो सर, ऐसा होंदा कि जेह्ड़ा सिक्योरिटी आह्ला होंदा, उस कोल डंडा होंदा ही होंदा। सिक्योरिटी आह्ला बंदा इ'यै कुत्ते नसाने न जां बांदरें नसाने। चलो, ओह् कुत्ते नसाइयै, बांदर नसाइयै, फिर बी अस अपने बच्चें दा जेह्ड़ा पालन पोशन करा ने, ते उ'ऐ कुत्ते नसाइयै यूनिवर्सिटी दा, ते उ'ऐ बांदर नसाइयै अपना गुजारा करा ने। क्या बात, क्या बात ऐ। ते एह् तुसें अपने सवाल दे बिच जेह्का ऐ इक बड़ा, में आखगा कि इक बड़ा मजेदार और मनोरंजन जवाब दित्ता तुसें, मनोरंजन करी दित्ता तुसें कि तुसें आखेआ कि में जिसलै कुसै ने मिगी मेरे कार्य दे बारे च पुच्छेआ, और खासकर रोमी रामनगरिया जी, अगर रोमी रामनगरिया जी साढ़ा एह् कार्यक्रम दिक्खा करदे न, ते में उं'दा बड़ा बड़ा स्वागत, बड़ा बड़ा सत्कार करना पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर, क्योंकि ओह् इक बेहतरीन लेखक और बेहतरीन गायक और बेहतरीन कवि न। बहुत सारियां उं'दियां जेह्ड़ियां ने इसलै एल्बम्स आई दियां न डुग्गर प्रदेश दे बिच, और बड़ी सारी शोहरत जेह्ड़ी ऐ रोमी रामनगरिया जी गी इसलै डुग्गर प्रदेश दे बिच मिला करदी ऐ। ते अस बड़ा बड़ा स्वागत, बड़ा बड़ा सत्कार करने आं उं'दा पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर। ते जिसलै अस तुं'दे जवाब आह्ले पासै गी नजर मारचै, ते तुसें आखेआ कि सिक्योरिटी मैन, तुसें आखेआ कि में इक डंडा मैन। सिक्योरिटी दा कम्म करना ऐ। में पैह्लें दस्सेआ, में डंडा मैन आं। जी, जी। जी, जी। क्योंकि सिक्योरिटी आह्ले कोल डंडा होना लाजमी ऐ। जी, जी। जिसलै उसने सिक्योरिटी करनी ऐ, जिसलै उसने कुसै दी सुरक्षा करनी ऐ, ते ओह्दे कोल डंडा जेह्ड़ा ऐ, ओह् लाजमी ऐ। ते तुसें अपने जवाब दे बिच सनाया कि तुस कड़क्याल यूनिवर्सिटी दे बिच, जी, जी। यूनिवर्सिटी दे बिच इक सिक्योरिटी दे तौर दे उप्पर कम्म करा करदे ओ, और असेंगी बड़ा गर्व ऐ कि तुस उस जगह दे उप्पर कार्यरत ओ इसलै, जित्थां दा साढ़ा भविष्य जेह्ड़ा ऐ जम्मू कश्मीर दा, जी, जी। और साढ़े भारत वर्ष दा भविष्य जेह्ड़ा ऐ उत्थां दा निर्मित होआ करदा ऐ। केई बच्चे साढ़े जम्मू कश्मीर दे जेह्ड़े न, अज्ज साढ़ी माता वैष्णो देवी जेह्ड़ी यूनिवर्सिटी ऐ, ते उत्थे आनियै ते शिक्षा ग्रहण करा करदे न जम्मू कश्मीर दे, और कुछ जेह्ड़े बाहरले राज्यें थमां दा बी बच्चे आनियै उत्थे शिक्षा ग्रहण करा करदे। तुस उं'दा पूरा सैह्योग करा करदे ओ, उ'नेंगी सुरक्षा प्रदान करा करदे ओ, ते इसी कम्म गी तुस निक्का कम्म निं आखी सकदे, एह् इक बहुत बड्डा कम्म ऐ। इस कम्म दी बदौलत समझो कि तुस अपने देश दे, अपने राष्ट्र दे निर्माण दे विच अपना सैह्योग करा करदे ओ। इक युग निर्माण तुस करा करदे ओ अपनी इस कार्य दी बदौलत, अपने इस जेह्ड़ा तुसें गी इक माध्यम मिले दा ऐ देश दे सैह्योग दे लेई, ओह्दे राहें तुस अज्ज अपनी बोली दी बी सेवा करा करदे ओ और अपने कार्य दे कन्नै तुस अपने देश दा बी सैह्योग करा करदे ओ। साढ़ी तरफ दा तुसें गी इक ग्रैंड सल्यूट ऐ अंग्रेज चंद जी, तुंदे बेहतरीन कार्य दे लेई। ते अंग्रेज चंद जी, अस तुंदी कोई रचना सुनचै, ओह्दे कोला पैह्ले इक सवाल तुंदे कन्नै होर करना ऐ कि अस पुच्छना चाह्न्ने आं अंग्रेज चंद होरें गी कि अंग्रेज चंद हुंदी प्राथमिक शिक्षा, प्राथमिक शुरुआती स्कूलिंग जेह्ड़ी ऐ, शुरुआती स्कूल थुआढ़ा केह्ड़ा हा जित्थां तुसें अपनी शुरुआती शिक्षा ग्रहण कीती, ओह्दे बाद तुसें जेह्ड़ी उच्च शिक्षा जेह्ड़ी ऐ, ओह् कुत्थै तक्करा दा जेह्ड़ी ऐ लैती दी ऐ, कुत्थै तक्करा तुसें प्राप्त कीती दी ऐ और कुत्थुआं दा प्राप्त कीती दी ऐ? सब तो पैह्ले तुस इस सवाल दा जवाब देओ, ओह्दे बाद तुंदी कोई रचना जेह्ड़ी ऐ अस सुनगे। संदीप जी, मेरा ग्रां सूल ऐ, पैह्ले ही दस्से दा, ते मेरे घरै दे कन्नै ही इक सरकारी स्कूल ऐ। ते उस टाइम अकैडमिक स्कूल जेह्ड़े बड़े घट्ट होंदे हे। जी। तो असें जेह्ड़ा शिक्षा जेह्ड़ी मतलब सरकारी स्कूल कोला लैती दी ऐ। जी। तो ओह्दे बाद फिर अस कड़कैल स्कूल चली गे, मिडल उद्धर लैती। ओह्दा फिर लास्ट जेह्ड़ा असें 12वीं क्लियर कीती ऐ 2006 दे बिच। क्या बात। ओह्दे बाद फिर अस यूनिवर्सिटी अपने उधमपुर बी लाए दा साहब, लेकिन ओह् दस्सना निं चाह्न्ने क्योंकि ओह् मतलब नेईं समझो, नेईं होआ ओह् क्लियर। क्या बात। ते एह्दे वास्तै तुस 12वीं पास जेह्ड़ी असें कटरा क्लियर कीती। ते में हून एह्दे कन्नै गै लगदा जेह्ड़ा सवाल ऐ, क्योंकि जेल्लै संघर्ष दी गल्ल करचै, जेल्लै परिश्रम दी गल्ल करचै, ते ओह्दे बिच एह् सवाल जेह्ड़ा बड़ा लाजमी होई जंदा, बड़ा जरूरी होई जंदा ते अंग्रेज चंद जी, में तुसेंगी पुच्छना चाहगा कि तुंदे पिता श्री, श्री ज्ञान चंद जी, ओह् केह् कम्म करदे हे? किस कम्म दे कन्नै उ'नें तुसेंगी शिक्षा जेह्ड़ी ओह् दुआई, तुंदा जेह्ड़ा ऐ इक भविष्य जेह्ड़ा ऐ उसी उज्जवल करने दी कोशिश कीती? ओह् केह् कार्य करदे हे? उंदे बिजनेस, उंदे कारोबार दे बारे च। साढ़े जेह्ड़े डैडी होर हे, ओह् वैष्णो देवी कम्म करदे हे इक ढाबे दे उप्पर। ते उ'नें बेचारे बड़ा इक संघर्ष करियै असें अपनी मर्जी कन्नै जेह्ड़ी ऐ पढ़ाई छड्डी दी ऐ, लेकिन साढ़े प्यो ने एह् गल्ल निं आखी कि बेटा, अज्ज मेरे कोल पैसे निं हैन ते तूं जेह्ड़ी पढ़ाई छड्डी दे। क्या बात। ते उ'नें बेचारे बड़ी मेह्नत कीती दी ऐ। और साढ़ा कोई, मतलब, कोई समझो जां किस्मत निं चांह्दी ही अग्गें बढ़ने लेई। तो असें अपनी मर्जी कन्नै जेह्ड़ा ऐ, कोई सेह्त ठीक निं ही, ओह्दे कारण असें पढ़ाई जेह्ड़ी। अंग्रेज चंद जी, में तुंदे पिता श्री जी गी एह् सल्यूट जेह्ड़ा ऐ अपने पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दी तरफ दा देगा कि अगर ओह् साढ़ा एह् वीडियो दिक्खा करदे न, जी। ते इसलै घर गै हे ओह् जिसलै तुस आए? में दस्सी आया, अपने छोटे वीर गी दस्सी आया जी। कि तूं एह्, मतलब, चैनल खोह्ल्ली ऐ। जी। ते मां प्यो गी, ताए चाचे जो बी हैन, रिश्तेदार बगैरा जिन्ने बी हैन, सारे, मतलब, मेरा जेह्ड़ा प्रोग्राम दिक्खन। जी। इक मेरे आस्तै इक शुरुआत ऐ जेह्ड़ी, इक अपना, मतलब, चैनल पर जेह्का क्या बात, मेरी क्या बात। जान डोगरी, मेरी शान डोगरी पर इक पैह्ला इंटरव्यू ऐ। क्या बात है। अगर तुंदे पिता श्री और तुंदे माता जी, तुंदे भ्रा, तुंदे संबंधी और तुंदे आस पड़ोस आह्ले, तुंदे म्हल्लेदार एह् सारा कार्यक्रम दिक्खा करदे न, ते में उंदा सारें दा सैह्योग, सारें दा बड़ा बड़ा धन्नवादी आं कि ओह् इतना प्यार, इतना सैह्योग जेह्ड़ा ऐ अंग्रेज चंद हुंदा करा करदे न। ओह् अंग्रेज चंद हुंदा सैह्योग नहीं करा करदे हैन, ओह् मां बोली दा सैह्योग करा करदे न। ओह् डुग्गर प्रदेश दा सैह्योग करा करदे न, ओह् साढ़े देश दा जेह्ड़ा ऐ सैह्योग करा करदे न कि इक कलाकार गी सपोर्ट करना, इक कलाकार दा सैह्योग करना जेह्ड़ा ऐ, ओह् बोली गी अग्गें बधाना होंदा ऐ, खासकर अपनी मां बोली दे उप्पर जेह्ड़ा कम्म करा करदा होंदा। ते फिर तुंदे पिता जी दी गल्ल आई जा कि तुसें सनाया कि तुंदे पिता जी इक ढाबे दे उप्पर कम्म करदे हे, जी, जी। माता वैष्णो देवी दे रस्ते दे विच ओह् ढाबा हा, उत्थै कम्म करियै उ'नें तुसें गी पढ़ाया ऐ। जी। ते में उंदी उस मेह्नत गी जिन्नी प्रशंसा करां, जिन्नी प्रशंसा करां, ओह् घट्ट ऐ, क्योंकि उंदा जेह्ड़ा ऐ इक परिश्रम, उंदी इक मेह्नत जेह्ड़ी ऐ, ओह् सामनै लब्भा करदी ऐ। तुसें सनाया कि सूल दे इक निक्के जेह् स्कूल कोला तुंदी शुरुआत होई और फिर तुसें हायर सकैंडरी बी जेह्ड़ा दिक्खेआ और हायर सकैंडरी तुसें हायर क्लास जेह्ड़ी ऐ, उसी बी जेह्ड़ा ऐ पास कीता और ओह्दे बाद तुसें, केह् आखदे, कालेज आह्ले पासै बी रुख कीता। जी, जी। कालेज दे बिच बी तुसें जेह्ड़ी ऐ एजुकेशन ग्रहण कीती, लेकिन कुछ घर दियां दिक्कतां, जी, जी। कुछ घर दियां दिक्कतां, तुसें सनाया कि स्वास्थ्य संबंधी कोई जेह्ड़ी समस्या तुसें गी रेही, जी। लेकिन में तुसें गी एह् आखना चाहगा, क्योंकि जिस दिक्कत दे बिच्चा दा तुसें निकलियै, क्योंकि तुंदे पिता जी ने इक कड़ा परिश्रम जेह्ड़ा ऐ, ओह् कीते दा ऐ, उस परिश्रम दे बदौलत तुंदे पिता जी ने अपने बच्चें गी जेह्ड़ी एह् शिक्षा दिवाने दी पूरी कोशिश कीती दी ऐ। और तुसें जेह्ड़ी उच्च शिक्षा 12वीं सनाई ऐ, 12वीं करवाना बहुत मुश्किल हा उस समें दे बिच। जी, जी। अंग्रेज चंद जी, इस गल्ल गी तुस निक्का नहीं आखी सकदे। तुस आखा करदे हो कि हां भाई, में 12वीं तक शिक्षा ग्रहण कीती दी ऐ, लेकिन तुस उदों दे जिस समें दी तुसें 12वीं कीती दी ऐ, उसले दे माता पिता दा कड़ा संघर्ष होंदा। जी, जी। अज्ज समां उस दौर दे उप्पर पुज्जी गेदा ऐ कि अज्ज बच्चें गी पढ़ाने गितै बड़ियां सारियां सरकारी सुविधां बी I चुकी दियां न। बड़ियां सारियां सरकारी सुविधां, सरकारां जेह्ड़ियां प्रोत्साहित करा करदियां न कि बच्चे गी स्कूल भेजो, लेकिन उस समें दे उप्पर मां प्यो दे लेई इक बड़ी बड्डी समस्या होंदी ही बच्चे गी पढ़ाना। और तुंदे पिता जी ने बड़ा परिश्रम कीते दा तुंदी पढ़ाई दे लेई, ते अस उ'नेंगी सल्यूट करने आं। ते एह्दे कन्नै गै तुसेंगी अस इक सवाल होर पुच्छी लैचै, ओह्दे बाद तुंदी रचना सुनगे कि अंग्रेज चंद जी, अस हून इस्सै सवाल कन्नै रलदा मिलदा सवाल तुंदे कन्नै करचै कि तुस किन्ने भैन भ्राऽ ओ? संदीप जी, अस चार भ्राऽ आं। क्या बात। सारें कोला बड्डा में आं। जी। मेरे बाद तिन्न भ्राऽ न, इक छोटी भैन। क्या बात। और में तुसें एह् बी कन्नै पुछदा जागा कि तुंदे भ्राऽ जेह्ड़े न, ओह् कुत्थै तक्कर दा शिक्षित न और तुंदी भैन जेह्ड़ी ऐ, ओह् कुत्थै तक्कर दा शिक्षित ऐ? संदीप जी, जेह्ड़ा मेरे कोला छोटा भ्राऽ, ओह्दा नाम राधेश्याम। क्या बात। ते उस बेचारा ओह् 10मीं तक गै क्लियर होआ, जी। अग्गें निं पढ़ी सकेआ। कोई बात नहीं। हां जी। क्या बात। ते ओह्दे कोला छोटा जेह्ड़ा, ओह् कोई 9मीं तक गै। क्या बात। ज्यादा नेईं पढ़ी सके, उं'दी मतलब कोई मुकद्दरै च नेईं पढ़ाई लिखी दी। क्या बात। बाकी प्यो दे तरफा कोई ऐसा मतलब, क्या बात है। ऐसा नेईं ऐ, इशू नेईं ऐ। जी। ओह्दे बाद ओह्दे कोला छोटा बेचारा, ओह्दी बी छोटी ऐ, मतलब मिडल तक गै पढ़ेआ। क्या बात। छोटी भैन मेरी 10मीं तक पढ़ी। क्या बात है। ते में एह् चीज आखगा कि पूरे दा पूरा दायित्व जेह्ड़ा शिक्षा दा, ओह् अंग्रेज चंद हुंदे पर रेहा। अंग्रेज चंद होरें अपनी शिक्षा गी बी बरकरार रक्खेआ और घर दी जिम्मेवारी बी जेह्ड़ी ऐ, उसी अपने पिता जी दे कन्नै संभालदे बी रेह् तुस। और अज्ज बी तुस कार्य कुशलता दे कन्नै जेह्ड़ा अपना कार्य करा करदे ओ। तुंदे भ्राऽ बी जेह्ड़े कारोबार च इसलै लग्गी चुके दे न, एह् बी असेंगी पता लग्गेआ कि ओह् बी अपनी अपनी जगह जेह्ड़ा कारोबार करा करदे न। ते बड़ा मजा आवा करदा तुंदे पारिवारिक संघर्ष गी सुनियै। जेह्ड़ा तुंदा संघर्ष ऐ पारिवारिक, तुंदी मेहनत ऐ, जेह्दे बलबूते दे उप्पर अज्ज तुस अपना परिवार जेह्ड़ा ऐ उसी चला करदे ओ। में सारे डुग्गर प्रदेश गी, जेह्ड़े जेह्ड़े बी साढ़ा एह् वीडियो दिक्खा करदे न, में सारें गी आखगा कि इसी वीडियो गी ज्यादा कोला ज्यादा तुसें शेयर करना ऐ, क्योंकि अंग्रेज चंद हुंदा जेह्ड़ा परिचय ऐ, एह् परिचय अपना ओह् परिचय सना करदे न, ओह् संघर्ष सना करदे न, जेह्दे बिच इंदे पिता जी दा संघर्ष, इंदी माता जी दा संघर्ष और मिट्टी कन्नै जुड़े दा संघर्ष जेह्ड़ा ऐ, ओह् तुंदे समक्ष रक्खा करदे न। इसलेई इस कार्यक्रम गी ज्यादा कोला ज्यादा शेयर करेओ, ज्यादा कोला ज्यादा डुग्गर प्रदेश तक पजाने दी कोशिश करेओ, ताकि हर आदमी मेहनत गी सर्वोपरि रक्खियै अपनी मंजल दी तलाश करै। कि जेह्ड़ी मेहनत कीती दी ऐ, ओह् कदें बी विफल निं होंदी, मेहनत कदें बी असफल निं होंदी। ते अंग्रेज चंद होर जेह्ड़े न, ओह्दी इक मिसाल न। ते अंग्रेज चंद जी, बड़ा मजा आया। हून असें मजा लैना तुंदी रचना दे माध्यम दे कन्नै कि कोई अपनी लिखी दी रचना जेह्ड़ी ऐ, ओह् तुस असेंगी सनाओ और साढ़े दर्शकें गी सनाओ। कन्नै कन्नै जेह्ड़ा ऐ, सवालें दे कन्नै मनोरंजन चलदा रौह्ना चाहिदा। संदीप जी, इक मजेदार गै गल्ल ऐ। जी। तो जिस टाइम तुसें सुनेआ होना कि जो गुत्ता कट्टन दा रवाज चलेआ जी। जी, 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 जी। हैं जी? क्या बात। ओह् सच्च ही झूठ ही, लेकिन, हां जी, चलेआ ही, है ना? जी। तो उस बेल्लै में लिखदा सर, अज्ज कोला कोई 20 साल पैह्लें। क्या बात। ठीक ऐ। ओह्दे बाद फिर में केह् कीता कि 2-3 साल लिखेआ। ओह्दे बाद फिर में बंद करी दित्ता, क्योंकि कुसै पुच्छेआ ही निं। ठीक ऐ ना? जी। कुसै पुच्छेआ नेईं। जिस बेल्लै कोई बंदा कम्म करा दा, उसी कोई पुच्छे नेईं, तो फिर बंदे दा केह् होंदा कि मन जेह्ड़ा ऐ, ढेई जंदा। क्या बात। हैं सर? ओह्दे बाद जिसलै कुसै नेईं पुच्छेआ ते असें कम्म उसी ठप्प करी ओड़ेआ, अग्गें चलाना। उसलै इन्नी लिखने दी, मतलब, जेह्ड़े अंतरे हे, ओह् बी नेईं हे स्हेई साढ़े कोल। जी। तो फिर असें उस चीजै गी बंद करी ओड़ेआ। इक दिन इक मजेदार गल्ल सनाना तुसें। जी। मतलब, जि'यां तुस आखदे कि तुं'दा, मेरा गुरु परमात्मा ऐ, सरस्वती माता ऐ, जिसने मिगी इक लिखने दे लेख दित्ते, जां अपने कुलदेव बाबा सिद्ध गौरिये दी शक्ति कन्नै जेह्ड़ा अज्ज जो बी में ऐ, उं'दी बदौलत ऐ। क्या बात। तो उस टाइम जिसलै में इसी, 20 साल पैह्लें जिसलै लिखना बंद करी गेआ, ओह्दे बाद फिर मिगी इक दिन केह् होआ कि मेरा यार दोस्त हा इक, उसी पता लग्गेआ कि अंग्रेज होर कुछ लिखदे न, कोई भजन भुजन बगैरा। उसलै में गाने नेईं लिखदा हा, खाल्ली ज्यादा भजन लिखदा हा। तो उ'नें मेरे नै गल्ल कीती, उसने आखेआ, "अंग्रेज जी, चलो जगराते जन्ने आं।" तो मेरा दोस्त दा नांऽ गणेश शर्मा ऐ, बड़ा मेरा, मतलब, क्लोजली फ्रेंड ऐ मेरा। तो उसने मिगी आखेआ, "चल जगराते चलना।" में उसी आखेआ, "मेरी ड्यूटी यार, टाइम निं लग्गना मिगी।" फिर उसने इक बारी फिर आखेआ, उ'न्नै आखेआ, "चल यार, जगराते चल मेरे कन्नै।" में आखेआ, "यार, हून ड्यूटी मेरी 12 टू 8 तक ऐ, ते कोलै में तेरे कन्नै जग्गा ते ओह्दे ड्यूटी कदूं जग्गा?" में ड्यूटी दे कारण, मतलब, पिच्छें होंदा रेहा। इक दिन उसी खुंदक आई, उसने मिगी आखेआ, "यार अंग्रेज, तूं इ'यां कर, जेह्ड़े तेरे, जो तूं लिखे दा ऐ, जी। जेह्ड़ा तूं लिखे दा, उसी इ'यां करना, कोई इक ताला लैना शैल बड्डा, मुट्टा जेहा ताला, ते उसी करना इक टैंकी च ताला मारियै ते ओह् चीजां रक्खी ओड़नियां, मतलब, अंदर रौह्न, उसी ब्हा निं लग्गै।" जिसलै उसने मेरे नै एह् गल्ल कीती ते मिगी इ'यां कोई गल्ल जेह्ड़ी ऐ ना, ओह् कोई दिलै लग्गी। जिसलै गल्ल मेरे दिलै लग्गी, फिर में कोशिश कीती कि में लिखना दोबारा शुरू करना और माता रानी दे भजन लिखां, जी। कोई गाने लिखां डोगरी, जी। कोई कविता लिखां। ओह्दे बाद समझो मेरा गुरु, समझो गुरु ऐ। कि जिसने मिगी इ'यां इक खाल्ली राह् दस्सी कि तूं जेह्ड़ी चीजां लिखी दियां, तूं ट्रैकें बिच पाइयै सुर, उ'नेंगी हवा निं लग्गै। ओह्दे बाद फिर में लिखना दोबारा शुरू कीता। जिसलै में लिखना शुरू कीता सर, हून मेरे कोई 4 साल होई गे न जिसलै में हून लिखा ना एह् चीजां। क्या बात। ते जिस टाइम में सारें कोला पैह्लें शुरू कीता, उसलै गुट्टा कट्टन दा रवाज ओह् चला दा हा। हां, जिसलै चोटियां कटोइयां। चोटियां कटोआ दियां। जी, जी, जी। ते उस टाइम फिर में केह् कीता कि में चलो इ'यां इक दिन बैठे दा हा, तो में चलो किश लिखी ओड़ने आं, तो उस टाइम लिखेआ। सनाओ। इक गाना समझ लैओ, चाहे कोई कविता टाइप समझ लैओ। जी, जी। तो रियाज बिच गाना गाई जाना। रात पौंदी ऐ जनानियां दी, अक्ख खु'लदी हत्थ लांदी गुत्त नू। रात पौंदी ऐ जनानियां दी, अक्ख खु'लदी हत्थ लांदी गुत्त नू। केई इंडिया च लोकां दियां गुत्तां कट्टियां, मेरी कट्ट तां ना गेई। अंग्रेज जी, इक मिनट। जी, जी। एह् थोह्ड़ा पंजाबी च ऐ। जी, जी। में चाहगा कि डोगरी दे बिच, क्योंकि असें कोशिश जेह्ड़ी ऐ, साढ़ा प्रयास जेह्ड़ा ऐ, क्योंकि बड़े सारे साढ़े जेह्ड़े अपने दर्शक जेह्ड़े न, जी, जी। ओह् तुं'दा डोगरी च सुनना चांह्दे न। ते अस रचना गी तुं'दी गी अस गलत नहीं आखी सकदे, जी, जी। क्योंकि साढ़ा कुसै भाशा दे कन्नै कोई बी आखो कि मतभेद नहीं ऐ। जी, जी। लेकिन साढ़ा जेह्ड़ा ऐ, प्रोग्राम जेह्ड़ा ऐ, अस कोशिश करा ने आं कि उसी जेह्ड़ी तुस अपनी चीज लिखी दी सनाओ, जेह्ड़ी तुस अपना लिखे दा सनाओ, ओह् डोगरी सनाओ। जी, जी। क्योंकि अस तुं'दा संघर्ष जेह्ड़ा डुग्गर प्रदेश दे सामनै रक्खना चाह्न्ने आं, डुग्गर प्रदेश दे सामनै तुं'दा मेह्नत, तुं'दा परिश्रम जा, ते ओह्दे बिच खासी तौर दे उप्पर मां बोली डोगरी दी सेवा जा। ते एह्दे बिच में चाहगा कि तुस अपनी जेह्ड़ी ऐ डोगरी दी लेखनी जेह्ड़ी ऐ ओह् साढ़े दर्शकें दे सामनै रक्खो। में तुसें पैह्ले गै सनाई दित्ता हा कि डोगरी दे बिच जो बी तुसें लिखे दा ओह् साढ़े दर्शकें दे सामनै रक्खने दी कोशिश करेओ, कृपया जी। संदीप जी, जिसलै कोरोना वायरस आया पिच्छे जी, जी, 2 साल पैह्ले, हां। 2-2.5 साल होई गे। जी। ते ओह्दे उप्पर बी इक में कविता लिखी दी ऐ। जी। में उ'ऐ दस्सना चाह्न्नां। जी, जी, हां, बिल्कुल। साढ़े देश लेई इक नई मुसीबत आई। जी। साढ़े देश लेई इक नई मुसीबत आई, कोरोना वायरस आखदे उसी, हलचल उन्नै मचाई। क्या बात, क्या बात। इस वायरस कोला बचना सारें, दियां तुसेंगी सनाई, हत्थ मिलाना, गल्लां करनियां, दियो थोड़ा कढ़ाई। क्या बात, क्या बात, बहुत सुंदर। एह्दी नशानी दस्सां तुसेंगी, खंघ, जुकाम, बुखार। जे बचना इस बमारी कोला, हॉस्पिटल होवो त्यार। बहुत सुंदर। मुंहै गी मास्क लाई रक्खना, बिंद निं करेओ शर्म। अग्गें तुं'दी मर्जी यारो, मेरा दस्सना धर्म। क्या बात, बड़ा गै शैल। अंग्रेजों गी दोस्त पुछदे सारे, तुं'दी नमीं कविता कोई निं आई। मिगी दोस्त पुछदे रौंह्दे, जिसलै में कुतै ड्यूटी दा घरै जा दा होन्ना, जी। तो लोक पुछदे, "अंग्रेजू जी, तुं'दी कोई कविता निं आ दी, कोई गाना निं आ दा?" तो ओह् लगे दस्सन, "अंग्रेजों गी दोस्त पुछदे सारे, तुं'दी नमीं कविता कोई निं आई।" 2 मिंट बेहियै सोचा करदा, कोरोना वायरस ते दित्ती बनाई। तो एह् ऐ सर, कोरोना वायरस दे उप्पर छोटी जेही कविता बनाई। दिक्खो, तुं'दी लेखनी दे बिच हर गल्ल गी तुसें जेह्ड़ा ऐ इतना बेहतरीन, इतना मजबूती कन्नै रक्खे दा ऐ, और उस समें दे उप्पर तुसें लिखे दा ऐ जेह्ड़ा समां इक, में आखना, सदियां तक जेह्ड़ा यादगार रौह्ना ऐ, जिसी चेता करियै असेंगी सालें बाद बी जेह्ड़ी ऐ कम्मनी पौनी ऐ कि कैसा समां जेह्ड़ा ऐ साढ़े देश दे उप्पर, साढ़े विश्व दे उप्पर आया कि हर आदमी गी इक दरवाजे दे अंदर बंद करी ओड़ेआ, घरें दे बिच बंद करी ओड़ेआ उस समें ने। और उस समें दे उप्पर लाजमी हा कि अस मास्क लाचै। अज्ज बी एह् बड़ा जरूरी ऐ, में सारें गी आखगा, क्योंकि एह् इक सनेहा कार्यक्रम ऐ। साढ़ा मकसद ऐ कि तुं'दा स्वागत करा करदे न पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर कि तुस आए और तुं'दा बेहतरीन कार्यक्रम अंग्रेज चंद जी असेंगी दिक्खने गी मिला करदा ऐ। ते सुमित खजूरिया जी, तुं'दा बड़ा बड़ा स्वागत ऐ पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर कि तुस इतना सैह्योग साढ़ा करदे ओ, उस्सै बलबूते दे उप्पर अस एह् कार्यक्रम करने दे विच सफल होआ करने आं। ओह्दे कन्नै गै इश्तियाक अहमद मलिक जी। इश्तियाक अहमद मलिक जी, मैं तुसेंगी सनाई देआं, अंग्रेज चंद जी इक बेहतरीन अध्यापक, आदर्शवादी अध्यापक, कि अपने जेह्ड़े विद्यार्थी न, उ'नेंगी इतनी बेहतरीन शिक्षा दिंदे न और समाज दे विच बी इक आदर्शवादी अध्यापक दी भूमिका बेहतरीन नभांदे न। समाज गी बी इक बेहतरीन जेह्ड़ा सनेहा ओह् दिंदे न, इक भाईचारे दा सनेहा जेह्ड़ा ऐ ओह् पूरे अपने संबंधियें गी, अपने समाज गी और पूरे जिले दे विच इसलै ओह् कार्यरत न, जेह्ड़े शिक्षा विभाग दे विच अध्यापक दे पद दे उप्पर कार्यरत न और इसलै जेल दे विच अपनी सर्विस देआ करदे न। ओह् जेल दे विच जेह्ड़े कैदी लोक होंदे न, उ'नेंगी पढ़ाई करांदे न और उ'नेंगी अच्छे रस्ते दे उप्पर लेआने दी कोशिश करदे न कि ओह् अगर जिस गलत रस्ते गी पकड़ियै उ'नें सजा लेई और अज्ज जेल दे विच ओह् कैदी बंद न। अज्ज इश्तियाक अहमद मलिक जी उत्थे अपनी सर्विस देआ करदे न, उ'नें कैदियें गी जेह्ड़ा ऐ पढ़ाई करवांदे न और उ'नेंगी उं'दा जेह्ड़ा ओह् रस्ता भटकी चुके दे कैदी न, उ'नेंगी स्हेई रस्ते दे उप्पर लेआने दी कोशिश करदे न। पिछले दिनें इश्तियाक अहमद मलिक हुंदे कन्नै इक सनेहा कार्यक्रम दे विच साढ़े कन्नै बेहतरीन जेह्ड़ी चर्चा होई और क्या बेहतरीन जेह्ड़े उ'नें इक सनेह जेह्ड़े न साढ़े सारे डुग्गर प्रदेश गी दित्ते और बेहतरीन और अपनी सुरीली आवाज दे कन्नै साढ़े सारे दर्शकें दा उ'नें मनोरंजन कीता और इक आदर्शवादी अध्यापक दा साढ़े कन्नै इत्थै मिलाप होया हा पिछले दिनें इक सनेहा कार्यक्रम दे विच इश्तियाक अहमद मलिक जी दा। ओह् बी साढ़ा एह् कार्यक्रम दिक्खा करदे न और लिखा करदे न, बहुत खूब, बहुत ही सुंदर कार्यक्रम जेह्ड़ा ऐ ओह् अज्ज असेंगी दिक्खने गी मिला करदा ऐ। अंग्रेज चंद होर बहुत अच्छा लिखदे न और बहुत मिट्ठी आवाज ऐ अंग्रेज चंद हुंदी। तुं'दा स्वागत करा करदे न इश्तियाक अहमद मलिक जी। ते इश्तियाक अहमद मलिक जी दा अस बड़ा बड़ा स्वागत, बड़ा बड़ा सत्कार करने आं पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर। ते एह्दे कन्नै गै सुमित दुबे जी, मैं तुसेंगी सनाई देआं अंग्रेज चंद जी कि सुमित दुबे जी मेरे मित्र, मेरे सखा, मेरे भ्राऽ और पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे इक मजबूत मैंबर न। और इक सनेहा कार्यक्रम गी इक घर घर डुग्गर प्रदेश दे विच पजाने लेई बहुत ज्यादा शेयर करदे न और अपने साथियें कोला दा बी ज्यादा कोला ज्यादा शेयर करवांदे न, ताकि साढ़ा एह् सनेहा जेह्ड़ा ऐ डुग्गर प्रदेश दे विच घर घर पुज्जै और सारा डुग्गर प्रदेश आई दी शख्सियत दा जेह्ड़ा संघर्ष जेह्ड़ा ऐ ओह् सुनी सकै और सारे डुग्गर प्रदेश गी पता लग्गी सकै कि कितनी मेहनत जेह्ड़ी ऐ एह् लोक, एह् कलाकार जेह्ड़े न ओह् करा करदे न। एह्दे बाद सुमित दुबे जी परतियै लिखा करदे न, "welcome page मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी, जै माता दी।" ते सुमित दुबे जी, तुं'दा बड़ा बड़ा स्वागत ऐ पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर कि तुस इतना सैह्योग, इतना जेह्ड़ा ऐ प्यार जेह्ड़ा असेंगी दिंदे ओ, उस्सै बलबूते दे उप्पर अस जेह्ड़े इस कार्यक्रम गी सफलता दे कन्नै करा करने आं। एह्दे बाद मेरी बड्डी भैन प्रिया कोहली जी। प्रिया कोहली जी, एह् साढ़ी बड्डी भैन न और जम्मू थमां दा साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदियां न और साढ़े पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दियां इक मजबूत मैंबर न और साढ़े इस कार्यक्रम गी बड़ा ज्यादा शेयर करदियां न और घर घर डुग्गर प्रदेश दे विच साढ़े कार्यक्रम गी पजांदियां न और इं'दे आशीर्वाद दे कन्नै अस इस कार्यक्रम गी करने दे विच सफल होआ करने आं। ते लिखा करदियां न, "जै माता दी अंग्रेज चंद जी।" ते प्रिया कोहली, मेरी बड्डी भैन, उं'दा अस बड़ा बड़ा स्वागत, बड़ा बड़ा सत्कार करने आं पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर। अशोक गनोत्रा जी, अशोक गनोत्रा जी, मैं तुसें अंग्रेज चंद जी सनां कि इक बेहतरीन आवाज दे मालक और एह् बी इक आदर्शवादी अध्यापक न। विद्यार्थियें गी इक बेहतरीन शिक्षा जेह्ड़ी ऐ इसलै डुग्गर प्रदेश दे विच देआ करदे न और इक सुरीली आवाज दे मालक न। पिछले दिनें साढ़े कन्नै चर्चा दे विच इ'नें बी पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर साढ़े कन्नै अपना समां सांझा कीता और बेहतरीन आवाज दे कन्नै साढ़े डुग्गर दे जिन्ने बी साढ़े दर्शक न उं'दा मनोरंजन कीता। और लिखा करदे न अशोक जी, मता मता स्वागत तुं'दा मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी पेज दे उप्पर। ते तुं'दा बड़ा बड़ा स्वागत करा करदे न अशोक मल्होत्रा होर। अशोक मल्होत्रा जी दा बड़ा बड़ा स्वागत ऐ, बड़ा बड़ा सत्कार ऐ पेज मेरी जान मां बोली डोगरी दे लेई इतना सारा कम्म इसलै एह् अपने पेज दे माध्यम दे कन्नै करा करदियां न और डुग्गर प्रदेश दे बिच हर कोने-कोने दे बिच जेह्ड़ियां साढ़ियां ऐतिहासिक जगह न, उ'नेंगी एह् तुप्पियै डुग्गर प्रदेश दे सामनै रखदियां न अपने वीडियोज दे माध्यम दे कन्नै। पिछले दिनें मेरी बड्डी भैन कुशल शर्मा जी दा इक बेहतरीन वीडियो, जेह्ड़ा इ'नें साढ़ी ऐतिहासिक जगह, साढ़ा ग्रां चड़ियाई जेह्ड़ा ऐ, उत्थां दा वीडियो बनाइयै और उत्थां दियां जेह्ड़ियां ऐतिहासिक बाइयां हियां, ऐतिहासिक जेह्ड़े नाड़ू हे, ऐतिहासिक जेह्ड़े मंदर न, गिरिहार, ज्ञानकोट, ओह्दे कन्नै लगदा केह् आखदे साढ़ा मुद्दल ग्रां, चड़ियाई ग्रां, उत्थों दा इक बेहतरीन वीडियो जेह्ड़ा ऐ, ओह् पूरे डुग्गर प्रदेश दे सामनै रखेआ और कितना लोकें उसी पसंद कीता, कितनी मेहनत कीती दी ऐ मेरी बड्डी भैन कुशल शर्मा जी ने अपने इस कार्य दे बिच डुग्गर संस्कृति गी पूरे देश तक पजाने दे बिच एह् बड़ी सारी मेहनत करा करदियां न। मां बोली डोगरी दे लेई मेरी बड्डी भैन कुशल शर्मा जी लिखा करदियां न। जय माता दी अंग्रेज चंद जी, तुंदा स्वागत करा करदियां न। ते मैं अपनी बड्डी भैन कुशल शर्मा जी दा बड़ा बड़ा स्वागत, बड़ा बड़ा जेह्ड़ा ऐ सत्कार करना पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर, के उंदा आशीर्वाद ऐ अपने निक्के भ्रा दे उप्पर, ओह्दी बदौलत गै अज्ज अस इस कार्यक्रम गी करने दे विच सफल होआ करने आं। लेकिन जो कार्य तुस करा करदियां ओ, इतना बेहतरीन, तुस उ'नें जगहें गी अज्ज डुग्गर प्रदेश च के पूरे देश च पजा करदियां ओ, जेह्ड़ियां ऐतिहासिक जगह न, और उ'नें जगहें गी तुस अज्ज पूरे देश दे विच दस्सा करदे ओ कि इ'नें जगहें दा क्या इतिहास ऐ। तुंदा बहुत बहुत धन्यवाद ऐ, तुंदा बहुत बहुत शुक्रिया। अस पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दी तरफ दा करने आं। ते लिखा करदियां न, "जय माता दी।" ओह्दे बाद सर्वज्ञा खजूरिया जी साढ़ा वीडियो दिक्खा करदियां न। और मैं तुसें सनाई देआं कि सर्वज्ञा खजूरिया इक बहुत बड्डी कलाकारा डुग्गर प्रदेश दी, जिसने बाबा जित्तो नाटक खेढियै ओह्दे बिच इसने बुआ कौड़ी दा किरदार कीता, बुआ कौड़ी दा रोल कीता और पूरे डुग्गर प्रदेश के, अज्ज देश दे कोने-कोने दे बिच इसने शोहरत हासिल कीती। इक निक्की बच्ची और पूरे देश दे विच अज्ज इसी बुआ कौड़ी दे नां दे कन्नै जेह्ड़ा ऐ संबोधित कीता जंदा ऐ, एह्दा नां लैता जंदा ऐ। ओह् बी साढ़ा एह् वीडियो दिक्खा करदी ऐ और तुंदा स्वागत करा करदी ऐ सर्वज्ञा खजूरिया। सर्वज्ञा खजूरिया दा अस पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर बड़ा बड़ा स्वागत करने आं। अशोक मल्होत्रा जी, इक बारी फिर परतियै तुं'दा स्वागत करा करदे न। जेह्ड़ा तुसें भजन सनाया हा और लिखा करदे न, वाह, वाह, बड़ा गै शैल भजन तुसें गाया ऐ। अंग्रेज चंद जी, तुं'दा बड़ा बड़ा स्वागत करा करदे न अशोक मल्होत्रा जी। ते अशोक मल्होत्रा जी दा बड़ा बड़ा स्वागत ऐ पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर। ते टीना शर्मा जी, टीना शर्मा जी साढ़े पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दियां मॉडरेटर न। एह् हर कार्यक्रम गी बड़ी गंभीरता दे कन्नै दिखदियां न और हर कार्यक्रम गी घर घर शेयर करदियां न डुग्गर प्रदेश दे बिच, ताकि आई दी शख्सियत दा संघर्ष जेह्ड़ा ऐ ओह् पूरे देश च पुज्जी सकै। ते लिखा करदियां, "जय माता दी अंग्रेज चंद जी, तुं'दा स्वागत करा करदियां टीना शर्मा जी।" टीना शर्मा जी दा अस बड़ा बड़ा स्वागत, बड़ा बड़ा सत्कार करने आं। ओह्दे बाद सुनील बी जी इक बारी फिर लिखा करदे न, "thanks sir जी।" ते अस आखने आं कि thanks तुं'दा ऐ, thanks, शुक्रिया ते तुं'दा असें करना ऐ, क्योंकि तुस इतना सैह्योग करा करदे ओ पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दा और इत्थां दी आई दी शख्सियत दा। ते मैं चाहगा कि तुस इस्सै तरीके दे कन्नै मां बोली डोगरी दी सेवा करदे रवो और इस कार्यक्रम गी जेह्ड़ा ऐ अग्गें घर घर डुग्गर प्रदेश दे विच शेयर करदे रवो। ते बड़े सारे अग्गें होर बी कमेंट्स आवा करदे न, अस कोशिश करगे कि अस परतियै इ'नें कमेंट्स गी पढ़ियै ते सारे दर्शकें दा अस स्वागत करने दी कोशिश करगे, लेकिन चर्चा जेह्ड़ी ऐ ओह् सब तो पैह्लें करनी ऐ। राकेश सिंह जी, एह् बी साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न और तुं'दा स्वागत करा करदे न। साढ़े पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे इक मजबूत मैंबर न और बड़ा ज्यादा सपोर्ट करदे न साढ़े इस कार्यक्रम गी, इक सनेहा गी और पेज मेरी जान डोगरी गी। ते अस राकेश सिंह जी दा पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर बड़ा बड़ा स्वागत, बड़ा बड़ा सत्कार करने आं। ते बड़ा समां होई गेआ कमेंट्स पढ़दे, ते अस चाहगे कि पैह्ले तुस कोई अपनी रचना जेह्ड़ी ऐ ओह् साढ़े दर्शकें गी सनाओ, ते ओह्दे बाद तुं'दे कन्नै अगला सवाल जेह्ड़ा ऐ ओह् अस करगे। सब तो पैह्ले तुस कोई अपनी रचना जेह्ड़ी, अपनी कविता, भजन, जो बी तुस सनाओ, ओह् साढ़े दर्शकें गी सनाओ। संदीप जी, इक बड़ा मजेदार इक कविता ऐ। जी, जी। तो एह् जेह्ड़ी कविता ऐ, अज्ज दा टाइम दा अनुसार बनाई दी ऐ। जी, क्या बात। कि अज्ज दे टाइम जिस बेल्लै अज्ज लोक दा कोल इन्ना, मतलब, कम्मै च व्यस्त न कि कुसै कोल टाइम निं ऐ अज्जकल। जी। अज्जकल कुसै कोल टाइम निं ऐ कुसै कन्नै गल्ल करने दा, जी। अपने कम्मै च व्यस्त न। जी। तो एह् जेह्ड़ी में इक कविता बनाई दी ऐ डोगरी, एह् बनाई दी ऐ अपने रिश्तेदार उप्पर। क्या बात, क्या बात। हैं? तो जिस टाइम कोई बंदा रिश्तेदार समझो जां परौह्ना समझो, अस, मतलब, नांऽ कविता दा नांऽ पाए दा परौह्ना। बहुत बढ़िया। तो ओह्दे च में दस्से दा कि इक परौह्ने दी किन्नी गै कदर करदे लोक जां किन्नी गै नेईं करदे। जी। पैह्ले लोक देवते आंगर मनदे हे परौह्ने गी। क्या बात। पैह्ले लोक देवते आंगर मनदे हे परौह्ने गी। अज्जकल टैम निं कुसै कोल द'ऊं घड़ियां बौह्ने गी। क्या बात। पैह्ले परौह्ना औंदा हा घर, खुशी करदे हे बड़ी। पैह्ले परौह्ना औंदा हा घर, खुशी करदे हे बड़ी। हून तां बद्ध कोला बद्ध चाह् पानी गै पुछदे, पंज सत्त बारी दिक्खी लैंदे घड़ी। क्या बात, क्या बात। पैह्ले परौह्ना औंदा हा घर, सुक्की लूनी चाह् कन्नै खलांदे हे। जी। पैह्ले परौह्ना औंदा हा घर, सुक्की लूनी चाह् कन्नै खलांदे हे। गरीबी बड़ी ही, पर फ्ही बी दुद्ध दा गलास अग्गें टकांदे हे। क्या बात, बड़ा शैल। अज्ज दे टैम खा दे होन रुट्टी ते ठोरै कोई गेड़। जी। छपैली दिंदे छाबड़ी रुट्टी आह्ली, होई जंदे लाम लेट। वाह जी वाह, क्या बात। रुट्टी नेईं खलानी इसी, बनांदे कोई ब्हान्ना। रुट्टी नेईं खलानी इसी, बनांदे कोई ब्हान्ना। बेटैम होए दा रुट्टी दा, तां कप्प चाही दे बनाना। क्या बात। आई जंदी बारी चाही पर। जी। ढिल्ले ढिल्ले जंदे रसोई गी, आखदे सलंडर गेआ मुक्की। ढिल्ले ढिल्ले जंदे रसोई गी, आखदे सलंडर गेआ मुक्की। मोए सौह्रे दियां गिल्लियां बलैठियां, कुतै इक बी निं ऐ सुक्की। क्या बात। अंग्रेजू ने केईं सालें दी परख करियै दित्ता तुसेंगी ब्यौरा। अंग्रेजू ने केईं सालें दी परख करियै दित्ता तुसेंगी ब्यौरा। सच्चियां गल्लां सुनने गी लगदियां कौड़ियां, पर अ'ऊं आं बंदा कोरा। तो एह् ऐ इक क्या बात। कविता दे राहें इक दस्सेआ कि मतलब रिश्तेदारी लोक अज्ज किस नजरिये कन्नै चलदे न। बड़ी गै शैल तुं'दी कविता ऐ। इक में सारे डुग्गर प्रदेश दे सारे डोगरें गी आखना चाहगा कि एह् इक कविता आधारित ऐ कि कुछ लोग, सारे नहीं आखी सकने, लेकिन कुछ लोग जेह्ड़े, क्योंकि अज्ज नमीं पीढ़ी जेह्ड़ी ऐ ना, ओह् नमीं पीढ़ी दे बिच इक नमीं सोच आवा करदी ऐ, क्योंकि अज्ज अस मोबाइल दे कन्नै जुड़ी चुके दे आं। अज्ज अस मोबाइल दे कन्नै जुड़ी चुके दे आं, सारी ध्याड़ी अस मोबाइल दे कन्नै, मोबाइल गै साढ़ा रिश्तेदार ऐ, मोबाइल गै साढ़े धी पुत्तर, मोबाइल गै साढ़े मां प्यो। इक मोबाइल दे कन्नै एड्डा बड्डा रिश्ता असें गाढ़ा करी लैते दा। ते कुसै कन्नै गल्ल करना टाइम नेईं। कुसै कन्नै साढ़ी गल्ल करना जेह्ड़ी ऐ, अस इ'यां इक बड़ी बड्डी परेशानी समझने आं। परेशानी समझने आं। अगर साढ़े घर कोई परौह्ना आई जंदा, जी, जी। ते साढ़े मत्थै जेह्ड़ी ऐ, इक बट्ट चढ़ी जंदा। साढ़े मत्थै बट्ट चढ़ी जाना, असेंगी त्रूड़ी जेह्ड़ी ऐ, उसी परौह्ने गी दिक्खियै गै पेई जंदी। पेई जंदी ऐ। ठीक ऐ, एह् अज्ज दी पीढ़ी गी में आखना चाहगा कि ऐसा नेईं। परौह्ना जेह्ड़ा ऐ, ओह्दा जेह्ड़ी परिभाशा ऐ, परौह्ने दी परिभाशा साढ़े बजुर्गें बड़ी मजबूत रक्खी दी। जी, जी, जी। साढ़े बजुर्गें परौह्ने दी परिभाशा बड़ी मजबूत रक्खी दी ही। साढ़े इतिहास ने परौह्ने दी परिभाशा बड़ी मजबूत रक्खी दी ही। साढ़े परमेश्वर ने, साढ़े देवी देवतें परौह्ने दी परिभाशा बड़ी मजबूत रक्खी दी ही। परौह्ने गी परमेश्वर दा रूप समझेआ जंदा ऐ। और परौह्ने गी बलगेआ जंदा ऐ कि कदूं साढ़े घर कोई परौह्ना आवै, असेंगी बी मौका लग्गै ओह्दी सेवा करने दा, ओह्दा सत्कार करने दा। ते ऐसी अज्ज दी जेह्ड़ी एह् सोच ऐ नमीं पीढ़ी दी, ओह्दे उप्पर लिखी दी तुं'दी इक बेहतरीन कविता रचना जेह्ड़ी ऐ, ओह् तुसें सारे डुग्गर प्रदेश गी सनाई। ते में सारें गी आखगा कि इस कविता कोला तुसें एह् समझ लैनी कि असें ऐसा नेईं बनना। अस डोगरे आं ते साढ़ी भाशा जेह्ड़ी ऐ, मिट्ठड़ी भाशा ऐ, क्योंकि इक पराने गीत दे बिच बी जेह्ड़ी ऐ, इक नमीं जेह्ड़ी असेंगी रीत लभदी ऐ, नमां रस मिलदा ऐ, क्योंकि मिट्ठड़ी ऐ डोगरे दी बोल्ली ते खंड मिट्ठे लोक डोगरे। असेंगी इ'यां गै निं आखेआ जंदा, क्योंकि अस परौह्ने दा स्वागत सत्कार करदे हे। जिसलै कोई बाह्रला, एह् ते साढ़े खासे परौह्ने होंदे न, जेह्ड़े साढ़े सक्के परौह्ने होंदे न, जेह्ड़े साढ़े घरै औंदे न, अस ते कोई बाह्रे दा बी साढ़े घर आई जंदा हा ते अस उं'दा रज्जी रज्जियै सत्कार करने दे इक आदी आं। ते अज्ज में सारी नमीं पीढ़ी गी आखगा कि असें अपना इतिहास जेह्ड़ा ऐ, उसी याद रखना, अपने पराने बजुर्गें दा, अपने माता पिता दा जेह्ड़ा सनेहा ऐ कि परौह्ने गी भगवान आह्ला लेखा समझना, परौह्ने दा सत्कार करना, परौह्ने दा आदर करना, परमात्मा दे सत्कार दे बराबर समझना। इस स्नेह गी अपने अंदर गंढ बन्नियै रक्खनी। ते बड़ी गै शैल तुं'दी कविता लग्गी, बड़ी गै प्यारी तुं'दी रचना लग्गी। ते अंग्रेज चंद जी, जेह्ड़ा तुस लिखा करदे ओ, असें दिक्खेआ कि बड़े सारे तुं'दियां रचनां जेह्ड़ियां न, तुसें अपने कन्नै लेआंदी दियां न। अस चाहगे कि अस सारियां गै रचनां सुनी लैचै, लेकिन समें दा अभाव ऐ, समां बड़ा घट्ट होंदा साढ़े कोल, क्योंकि असें जेह्ड़ा कार्यक्रम होंदा, 1 घैंटे दा जां 1.25 घैंटे दा असें कार्यक्रम करना होंदा, ओह्दे बिच अस ज्यादा कोशिश करने आं कि आई दी शख्सियत दा अस संघर्ष, ओह्दा परिश्रम और ओह्दी मेहनत दे कन्नै रूबरू होचै। ओह्दे कन्नै गै ओह्दे अंदर जेह्ड़ी खूबी ऐ, जो कोई लिखदा ऐ जां गांदा ऐ जां कुछ होर कार्य जेह्ड़ा मां बोली डोगरी दे लेई करदा ऐ, ओह् डुग्गर प्रदेश दे सामनै रखचै। तो तुसें गायन दा और लिखने दा खेतर चुने दा ऐ ते ओह्दे बिच म्हारत हासल कीती दी ऐ। ते में तुसें पुच्छना चाहगा कि अंग्रेज चंद जी, इंसान कुसै ना कुसै कोला दा प्रभावित होंदा। कोई ऐसी शख्सियत जरूर होंदी कि जिसी कोई इंसान दिखदा ऐ कि एह् बड़ा अच्छा गांदा ऐ, एह् बड़ा अच्छा लिखदा ऐ, ते क्या में बी लिखी सकना ऐ? अगर एह् लिखी सकदा ऐ, ते क्या में बी लिखी सकना ऐ? अगर एह् गाई सकदा ऐ, ते क्या में बी गाई सकना ऐ? कोई ऐसी शख्सियत जिसी लिखदे और गांदे अंग्रेज चंद होरें दिक्खेआ होऐ और उं'दे अंदर इक सोच बनी होऐ, इक जज्बा जागेआ होऐ और उं'दी प्रभावशाली शख्सियत दा असर अंग्रेज चंद हुंदे उप्पर पेआ होऐ, अस चाहगे कि तुस साढ़े दर्शकें गी उं'दा नांऽ जरूर सनाओ कि जिं'दी प्रभावशाली शख्सियत दा असर अंग्रेज चंद हुंदे उप्पर पेआ और अंग्रेज चंद होर प्रभावित होए उं'दे कोला दा लिखने और गाने दे लेई, उं'दा नांऽ तुस सारे दर्शकें गी जरूर सनाओ, अंग्रेज जी। संदीप जी, में एह् चीज निं दस्सी सकदा तुसें, की जे अस निं कुसै कोला प्रभावित होए। एह् में इ'यै चीज आखना चाह्न्नां कि एह् कोई रब्ब दी मर्जी ही। रब्ब दी मर्जी ही कि उसने साढ़े कोई लेखें बिच लिखे दा कि असें कोई चार लेख लिखने, तो ओह् एह् लखा दा, माता रानी लखा दी, बाबा सिद्ध गौरिया लखा दे न, बाकी साढ़ी कोई हैसियत निं ऐ लिखने दी। जी। ते एह् उं'दी मर्जी कन्नै गै सब किश। क्या बात है, बहुत अच्छा। ते मैं चाहगा कि इस्सै तरीके दे कन्नै मां वैष्णो देवी और बाबा सिद्ध गौरिया जी और सारे कुलदेव जेह्ड़े न, तुंदे उप्पर अपना आशीर्वाद जेह्ड़ा ऐ, ओह् इस्सै तरीके दे कन्नै बनाई रक्खन और अपनी शैली गी तुस बरकरार रक्खो, लिखदे रवो, गांदे रवो और डुग्गर प्रदेश दा मनोरंजन करदे रवो, मां बोली दी सेवा करदे रवो। ते मैं चाहगा कि हून तुस कोई अपनी बेहतरीन राष्ट्र प्रेम दी कविता जेह्ड़ी ऐ, जरूर तुसें कोई ना कोई ऐसी भी कविता लिखी दी होनी राष्ट्र प्रेम जेह्दे बिच होऐ और मां बोली डोगरी दी सेवा तुसें कीती दी होऐ। और अज्ज खासे तौर दे उप्पर अस एह् दिक्खने आं कि साढ़े सैनिक, जी, जी। साढ़े सैनिक जेह्ड़े न, साढ़ी सुरक्षा जेह्ड़ी ऐ करदे न। साढ़े सैनिक, साढ़ा देश जेह्ड़ा ऐ, साढ़े सैनिकें दी बदौलत जेह्ड़ा ऐ, अज्ज सुरक्षित ऐ। सुरक्षित ऐ। अस अपने घरै दे बिच अगर सुरक्षित ऐ, ते बार्डर दे उप्पर साढ़ा जवान खड़ोते दा ऐ, मुस्तैदी दे कन्नै खड़ोते दा ऐ। ते मैं चाहगा कि मिगी लगदा ऐ, तुंदी शैली कोला दा लगदा ऐ कि तुसें जरूर कुछ ऐसा लिखे दा होना ऐ कि जेह्ड़ा साढ़े देश दे लेई, साढ़े देश दे गौरव दी पहचान होऐ, साढ़े देश दे गौरव दे लेई तुसें लिखे दा होऐ, ऐसी कोई रचना जेह्ड़ी तुसें मां बोली डोगरी दे बिच लिखी दी होऐ, साढ़े दर्शकें गी जरूर सनाओ। अंग्रेज चंद जी। संदीप जी, जिस टाइम पुलवामा च अटैक होया, बड़ा दुख होया। क्या बात है। बड़ा ज्यादा दुख होया। ओह् जेह्ड़ी तारीख, जेह्ड़ी 14 फरवरी। क्या बात। तो बड़े जिसलै मन दुखी होया, ते फिर इक साइड पर बैठे, अस सोचन लगे कि बड़ा किश लिखदे रौह्ने, ऊट पटांग लिखदे रौह्ने। जी। मतलब, इ'यां बिना मतलब, ठीक है ना, जेह्दा कोई मतलब नहीं होंदा, कुछ ऐसी चीजां बी साढ़े कोला लखोई जंदियां। क्या बात। तो असें सोचेआ कि अगर कोई ऐसी चीज लिखनी ऐ कि मन दुखी होई जा जिसलै, ते पुलवामा अटैक होया ते ओह्दे उप्पर इक फौजियें दे बारे च चार बोल लिखे दे, कविता दे राहें सनाना। दोस्तो, बड़ी बुरी खबर सुनी, अटैक होया पुलवामा। दोस्तो, बड़ी बुरी खबर सुनी, अटैक होया पुलवामा। 14 फरवरी दिन ध्याड़े केह् होया तुसें गी सनाना। 42 वीर जवानें दी लिस्ट जदूं WhatsApp ते आई, अक्खियां भर गेइयां अत्थरू कन्नै, दिल गेआ घबराई। ओए, क्या बात। शहीद होए वीर जवान साढ़े, बदला इस देश ने लैना ऐ। इक इक गी चुनी चुनी मारना, हून निं चुप रैह्ना ऐ। क्या बात। पुलवामा च शहीद जवान होए, मेरा उ'नेंगी सलूट। मोदी आखियै फौजै गी, तुस बी करो शूट। कनेहा दर्द दित्ता इ'नें सारें गी, दित्ता सारें गी रोला। अमर रौह्न ओह् वीर जवान, रब्ब अग्गें करां दुआ। अंग्रेजू दा मन दुखी होआ, अटैक पुलवामा च होआ जदूं। अंग्रेजू दा मन दुखी होआ, अटैक पुलवामा च होआ जदूं। 14 फरवरी आह्ला दिन निं भुल्लना, बदला लैना हिंदुस्तान ने कदूं। क्या? ते अंग्रेज चंद जी, अज्ज तुसें अपनी इस कविता दे कन्नै और अपनी इस लेखनी दे कन्नै असेंगी ओह् 14 फरवरी आह्ली तरीक जेह्ड़ी ऐ, ओह् परतियै याद दिलाई ओड़ी। ओह् दिन, जिस दिन साढ़े देश दे उप्पर इक बड़ी माड़ी घड़ी ही और इक ऐसा अटैक जिसने साढ़े जेह्ड़े न इन्ने फौजी जवान जेह्ड़े न, ओह् शहीद होई गे साढ़े देश दी खातर, साढ़ी खातर, साढ़ी खातर। और इक कायरतापूर्ण हमला जेह्ड़ा साढ़े फौजी जवानें पर कीता गेआ, कायरतापूर्ण हमला साढ़े फौजी जवानें पर कीता गेआ और निडरता दे कन्नै साढ़े फौजी जवानें जवाब दित्ता। और तुस दिक्खा करदे ओ कि साढ़े मुस्तैदी दे कन्नै साढ़े फौजी जवान जेह्ड़े न, ओह् बार्डर दे उप्पर खड़ोते दे न, देश दी सुरक्षा दे उप्पर खड़ोते दे न और साढ़ी सुरक्षा करा करदे न। अस अगर सुखै दी नींदर अपने घरै दे बिच सौन्ने आं, ते एह्दा पूरे दा पूरा श्रेय जेह्ड़ा ऐ, साढ़े उ'नें फौजी जवानें गी जंदा ऐ। और तुसें कविता दे बिच लिखे दा हा कि एह्दा जवाब देना कदूं? लेकिन में अंग्रेज चंद जी तुसेंगी सनाई देआं कि साढ़े फौजी जवान जेह्ड़े न, ओह्दा क्या बेहतरीन जवाब उ'नें कायर लोकें गी, उ'नें उग्रवादियें गी देआ करदे न। इक-इक गी चुनी-चुनियै जेह्ड़ा ऐ मारी दित्ता गेआ ऐ और मारा करदे न। और अपना जज्बा जेह्ड़ा ऐ साढ़े फौजी जवानें जेह्ड़ा ऐ उच्चा कीते दा ऐ और उ'नें शहीद फौजियें गी जेह्ड़ा ऐ उ'नें एह् इक आखो कि श्रद्धांजलि दित्ती, इक श्रद्धांजलि दित्ती बदला लेइयै। जेह्ड़ा कायरतापूर्ण हमला कीता गेदा हा, ओह्दा बदला लैता साढ़े फौजी जवानें और आतंकवादियें गी मारी दित्ता। अज्ज चुनी-चुनियै आतंकवादी जेह्ड़े न, ओह् मारी दित्ते जा करदे न। तुसें पिछले दिनें दिक्खेआ कि साढ़े जम्मू दे बिच बी जेह्ड़ा ऐ हमला होआ और उत्थै बी साढ़े फौजी जवानें जेह्ड़ा ऐ वीरता दे कन्नै डटियै, मुस्तैदी दे कन्नै मुकाबला कीता और उ'नें आतंकवादियें गी जेह्ड़ा ऐ कड़ा जवाब दित्ता और मौत दे घाट जेह्ड़ा उ'नेंगी तुआरी दित्ता। एह् साढ़े फौजी जवानें गी साढ़े पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दी तरफ दा इक ग्रैंड सल्यूट ऐ कि तुं'दी बदौलत अस जेह्ड़ा अपना जीवन जेह्ड़ा ऐ सुखमय जिया करने आं, आनंदमय जिया करने आं। अगर अस राती गी अपने घरै दे बिच चैन दी नींद सौने। चैन दी नींदरा सौने आं ते ओह्दे बिच सारे दा सारा श्रेय जेह्ड़ा ऐ साढ़े फौजी जवानें दा जंदा ऐ। ते अंग्रेज चंद जी, इक दो लाइनां जेह्ड़ियां न, क्योंकि अज्ज फौजी जवानें दी गल्ल तुसें कीती ऐ, में अपने गीत दियां जेह्ड़ियां न दो लाइनां जेह्ड़ियां न ओह् जरूर सनाना चाहगा, क्योंकि गल्ल जिसलै फौजी जवानें दी आई ते उत्थै जरूर मन करा करदा कि में बी दो लाइनां उं'दे लेई जेह्ड़ी ऐ अपने फौजी जवानें दे लेई जरूर रक्खां ते दो लाइनां दे कन्नै गै में अपना गीत जेह्ड़ा ऐ ओह् जरूर रखगा। सारे फौजी जवानें गी, मेरे देश दे वीरें गी मेरी तरफ दा सलाम ऐ, जय हिंद ऐ। तुंदी बदौलत, तुंदी मुस्तैदी दी बदौलत अस अपना खुशमय जीवन, अपना खुशहाल जीवन जिया करने आं और इत्थै चर्चा करा करने आं। एह् बी सारे दा सारा तुंदा श्रेय ऐ। फौजी जवानें दे लेई जेह्ड़ियां दो लाइनां मेरियां अपनियां लिखी दियां तुंदे समक्ष जेह्ड़ियां में सनाना, सिर्फ दो लाइनां सनागा। देश दा तिरंगा मेरा सोह्ना लहरा'रदा, वीर शेरें दी वीरता तुसें गी सना'रदा। देश दा तिरंगा मेरा सोह्ना लहरा'रदा, वीर शेरें दी वीरता तुसें गी सना'रदा। देश दा तिरंगा। वीर मेरा शेर डोगरा, डुग्गरे दी शान ऐ। वीर मेरा शेर डोगरा, डुग्गरे दी शान ऐ। मां प्यो दा ओह् लाडला, देश दा सम्मान ऐ। मां प्यो दा ओह् लाडला, देश दा सम्मान ऐ। हाय, बार्डरें दी राखी करियै, बार्डरें दी राखी करियै देश गी संवारदा, वीर शेरें दी वीरता तुसें गी सना'रदा। देश दा तिरंगा मेरा। ओह्दी फौजी वीर दी भैन अग्गुआं दा आखदी ऐ, इक पैरे दे कन्नै असें तुसें गी सनाने दी कोशिश करनी ऐ कि फौजी वीर जेह्ड़े ऐ, घरै दी परवाह निं करदा ऐ जिसलै बार्डर दे उप्पर होंदा ऐ, ते घरै दा स्नेह औंदे न उसी कि घरै गी कुसलै औना ऐ, किस तरीके दे कन्नै अपने स्नेह गी बी ओह् जेह्ड़ा ऐ इन्नी तवज्जो निं दिंदा, क्योंकि देश दी मुस्तैदी गी ओह् जेह्ड़ी ऐ प्राथमिकता दिंदा ऐ। ते फौजी वीर दी भैन आखदी ऐ, मां ने तां वीरा तेरा सेह्रा बी सजाया ऐ, मां ने तां वीरा तेरा सेह्रा बी सजाया ऐ, चाएं चाएं घर तेरा ब्याह बी रचाया ऐ, चाएं चाएं घर तेरा ब्याह बी रचाया ऐ। हाय, लगने दा बेला वीरा, लगने दा बेला वीरा, कोल कोल आ'रदा, वीर शेरें दी वीरता तुसें गी सना'रदा। देश दा तिरंगा मेरा सोह्ना लहरा'रदा, वीर शेरें दी वीरता तुसें गी सना'रदा। ते भैनू दा जवाब वीर केह् भेजदा उत्थां दा? चिट्ठी दे माध्यम दे कन्नै भैनू गी लिखदा ऐ, बार्डरै'र जंग लग्गी, कि'यां ब्याह रचावां में, बार्डरै'र छोड़ी बार्डरै गी कि'यां घर आवां में, सुन्ना छोड़ी बार्डरै गी कि'यां घर आवां में। हाय, देश लेई जान जाए, देश लेई जान जाए, मन ठाठां मारदा, वीर शेरें दी वीरता तुसें गी सना'रदा, देश दा तिरंगा मेरा। जुग जुग जीन साढ़े फौजियें दी जोड़ियां, जुग जुग जीन साढ़े फौजियें दी जोड़ियां, भैनां बन्नन रक्खड़ियां ते मावां गान घोड़ियां, भैनां बन्नन रक्खड़ियां ते मावां गान घोड़ियां। होए पैह्रेदार देश दे न, देश गीत गा'रदा, वीर शेरें दी वीरता तुसें गी सना'रदा, देश दा तिरंगा मेरा सोह्ना लैहरा'रदा, वीर शेरें दी वीरता तुसें गी सना'रदा, देश दा तिरंगा मेरा। सारे वीर जवानें गी, मेरे देश दे सपूतें गी, बार्डर दे उप्पर खड़ोते दे मेरे देश दे जवानें गी संदीप खजूरिया दा प्यार भरा एह् गीत जेह्ड़ा ऐ। इस गीत दे आह्ले बड़े सारे पैरे जेह्ड़े न, ओह् में नेईं गाए हैन, क्योंकि चर्चा जेह्ड़ी ऐ, ओह् अंग्रेज चंद हुंदे कन्नै चला करदी ही। कुछ ओह् पैरे जेह्ड़े मेरे दिलै गी लगदे न, ओह् में थुआढ़े समक्ष रक्खने दी कोशिश कीती ऐ। लेकिन कुसै दिन फिर दोबारा इक कार्यक्रम फौजी जवानें दे लेई, उ'नें देश दे सपूतें दे लेई अस खास प्रोग्राम रखगे, खास कार्यक्रम रखगे। ओह्दे बिच खास ओह् रचना जेह्ड़ियां न, ओह् गीत जेह्ड़े न, साढ़ी डुग्गर प्रदेश दे लोकें द्वारा लिखे दे, जेह्ड़े साढ़े देश दे जवानें दे लेई होङन, ओह् सारे दे समक्ष रक्खे जाङन। ते हून अग्गें चर्चा गी अस परतियै अंग्रेज चंद हुंदे कन्नै करगे। ते अंग्रेज चंद जी, गल्ल फौजी जवानें दी आई, दिलै गी लग्गी, कोशिश कीती कि दो पैरे जेह्ड़े न, अस फौजी जवानें दे लेई अपने पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर रखचै। ते अगला सवाल अंग्रेज चंद जी तुंदे कन्नै। अंग्रेज चंद जी, तुसें आखेआ कि तुस प्रभावित ओ उस परमपिता परमेश्वर कोला। तुंदे पर आशीर्वाद ऐ उस परमपिता परमेश्वर जी दा, उस मां भवानी दा, बाबा सिद्ध गोरिया जी दा। मैं चाहगा कि अंग्रेज चंद जी, तुस सनाओ कि तुसें सब तो पैह्ले मंच दे उप्पर कुसै बी, चाहे ओह् जागरण हा, चाहे कुतै बी, तुसें कोई ऐसा गीत जेह्ड़ा तुसें पैह्ले बारी गाया होऐ, चाहे ओह् कुसै दा लिखे दा ऐ जां तुं'दा अपना लिखे दा ऐ, अगर तुसें ओह् याद होऐ कि तुसें ओह् पैह्ला गीत गाया हा, ओह् गीत जेह्ड़ा अंग्रेज चंद जी दी पैह्ली सीढ़ी बनेआ, ओह् गीत तुस साढ़े दर्शकें गी जरूर सनाओ, अगर तुसें याद होऐ। संदीप जी, मैं इस लाइन पर गेआ ही नहीं कदें। जी। नेईं कोई जगराते च गेआ, जी। नेईं कोई प्रोग्राम च गेआ। जी। इक मेरा पैह्ला मंच ऐ। क्या बात। मिगी सब चीजां जेह्ड़ियां न इसलै चेता। मिगी चेता सिर्फ केह् आवा दा कि तुं'दा जिसलै में फौजियें दा गीत सुनेआ, जी। तो इक माड़ा जेहा गीत में बी लिखे दा। क्या बात। मिगी बी इ'यां मतलब शरीर दे बिच तरंगां निकला दियां कि अम्मी तुसें एह् सनां, क्या बात। ते मेरा जेह्ड़ा दिल जेह्ड़ा ऐ। जरूर, जरूर, जरूर। कदों न छुट्टी ढोला उडीकां करदी, कदों न छुट्टी ढोला उडीकां करदी, तेरा बी बिछोड़ा पल बी न जरदी, तेरा बी बिछोड़ा पल बी न जरदी। कदों न छुट्टी ढोला उडीकां करदी, कदों तेरा बी बिछोड़ा पल बी न जरदी, तेरा बी बिछोड़ा पल बी न जरदी। बार्डरां ते ड्यूटी ढोला है बड़ी दूर वे, बार्डरां ते ड्यूटी ढोला है बड़ी दूर वे, चिट्ठी दा जवाब देनी तुगी जानदा ऐ, गल्ल होंदी प्यार दी। छुट्टी हुन मिल गई ऐ, उड़ीकां करदी। तेरा बी बिछोड़ा पल बी न करदी, तेरा बी बिछोड़ा पल बी न करदी। क्या बात है, क्या बात है। बड़ा गै शैल गीत। और एह् फौजी जवान जेह्ड़े न ना, इं'दे परिवार आह्ले बड़ा सैक्रीफाइस करदे न, लेकिन फिर बी ओह् अपने उ'नें जवानें गी, अपने घर दे उ'नें फौजियें गी हमेशा देश दे लेई तत्पर रखदे न कि देश जेह्ड़ा ओह् सर्वोपरि ऐ। अस अपने परिवार दे विच ठीक ऐ, तुस देश गी सांभो। ते सल्यूट ऐ उ'नें सारे परिवार आह्लें गी जिं'दे बच्चे फौजी न और देश दी रक्षा दे विच कार्यरत न। उ'नेंगी बी साढ़े पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दी तरफ दा बड़ा बड़ा जेह्ड़ा धन्नवाद ऐ, क्योंकि उ'नें अपने बच्चे जेह्ड़े न इक ऐसे कार्य दे विच लाए दे न जेह्ड़े साढ़े देश दी सुरक्षा करा करदे न। ते अंग्रेज चंद जी, बड़ा समां होई गेआ तुं'दे कन्नै चर्चा करदे, ते साढ़ा कार्यक्रम जेह्ड़ा ऐ इसलै समझो कि 1.5 घैंटे आह्ले पासै गी चलना शुरू होई गेआ। हून तुं'दे कोला असें दो सवाल होर पुच्छने न, ओह्दे बाद तुं'दा इक गीत जां कोई रचना सुननी ऐ, ते ओह्दे कन्नै गै असें कार्यक्रम गी जेह्ड़ा ऐ समाप्त करना ऐ और सारे डुग्गर प्रदेश कोला दा और सारे डोगरी प्रेमियें कोला दा इजाजत लैनी ऐ। तो जेह्ड़े दो सवाल असें तुं'दे कोला पुच्छने न, उं'दे बिच जेह्ड़ा पैह्ला सवाल ऐ कि अंग्रेज चंद जी, तुस मां बोली डोगरी दे लेई केह् सनेहा डुग्गर प्रदेश गी देना चांह्दे ओ? केह् आखना चांह्दे ओ सारे डुग्गर प्रदेश गी मां बोली डोगरी दे लेई केह् करना चाहिदा? किस तरीके दे कन्नै अस घर घर मां बोली डोगरी गी पजाई सकने आं, मां बोली डोगरी दे लेई सेवा करी सकने आं? तुस केह् सनेहा डुग्गर प्रदेश गी देना चांह्दे ओ? संदीप जी, अस इ'यै सनेहा देना चाह्न्ने आं कि अज्ज दे टाइम जेह्ड़े बच्चे न, ठीक ऐ, अच्छे अच्छे स्कूलें बिच पढ़ा दे न और बड़ी बड़ी हाईएस्ट क्लासां जेह्ड़ियां पास करा दे। जी। लेकिन जिस टाइम घर बिच औना, चलो ठीक ऐ, स्कूल दे बिच हिंदी चलदी ज्यादा जां अंग्रेजी भाशा बोली जंदी, लेकिन कम से कम अपने घर जे आइयै अपने मां प्यो कन्नै जेह्ड़ी ऐ अपनी मातृभाशा जेह्ड़ी ऐ ओह् डोगरी बोली जानी चाहिदी। क्या बात। दिक्खो, अज्ज अंग्रेज चंद होर अगर डुग्गर प्रदेश दे विच पन्छाने जा करदे न, ते ओह् मां बोली डोगरी दे करी पन्छाने जा करदे न, क्योंकि ओह् डोगरी बोलदे न, इक बेहतरीन डोगरी बोलदे न। उ'नेंगी अक्खरें दा पता ऐ कि डोगरी दे केह् अक्खर न। साढ़े डुग्गर दा जेह्ड़ी साढ़ी विरासत ऐ, ओह्दे बारे च इ'नेंगी पूरे तरीके कन्नै पता ऐ। डुग्गर दा इतिहास इ'नेंगी पूरे तरीके कन्नै पता ऐ, तां गै अंग्रेज चंद होर जेह्ड़ा ऐ लिखी सकदे न, गाई सकदे न डोगरी गी। जिसलै असेंगी डोगरी दा पता निं होग, ना अस डोगरी बोली सकने आं, ना डोगरी गाई सकने आं, ना डोगरी लिखी सकने आं। और डोगरी गाने कन्नै साढ़ा सम्मान बधना ऐ, क्योंकि डोगरी साढ़ा सम्मान ऐ, डोगरी साढ़े सिरे दा मान ऐ, डोगरी साढ़ा स्वाभिमान ऐ। इक बड़ा बेहतरीन सनेहा तुसें दित्ता ऐ, ते मैं सारे डुग्गर प्रदेश गी आखगा कि अपने घर अपने बच्चें दे कन्नै डोगरी जरूर बोलो। जी। और डोगरी अपने बच्चें दे कन्नै ते बोलो गै बोलो, समाज दे बिच बी घर घर जेह्ड़ी ऐ डोगरी बोलो, ताकि मां बोली डोगरी जेह्ड़ी ऐ ओह् साढ़ी पहचान ऐ और पूरे देश दे बिच साढ़ी मां बोली डोगरी दा जेह्ड़ा ऐ ओह् प्रचार होई सकै, साढ़ा स्वाभिमान जेह्ड़ा ऐ ओह् उच्चा होई सकै। ओह् उस्सै बेल्लै होई सकदा जिसलै अस मिलियै सारे जने डोगरी बोलगे। ते तुसें बड़ा अच्छा जवाब दित्ता और बड़ा अच्छा सनेहा साढ़े डुग्गर प्रदेश गी दित्ता। ते हून दूआ सवाल तुं'दे कन्नै, अंग्रेज चंद जी। अंग्रेज चंद जी, अस पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे राहें इक कार्यक्रम, इक सनेहा करा करने आं। और एह्दे बिच साढ़ी कोशिश होंदी कि डुग्गर प्रदेश दे ओह् कलाकार, ओह् हस्तियां जिनें मां बोली डोगरी दे लेई कोई कार्य कीते दा होऐ कुसै बी खेतर दे बिच, चाहे ओह् लेखक न, चाहे ओह् गायक न, चाहे उ'नें कोई सांस्कृतिक होर कार्यक्रम जेह्ड़ा ऐ मां बोली डोगरी गी लेइयै कीते दा होऐ, चाहे उ'नें कोई आखो तुस के कोई पेंटिंग कीती दी होऐ मां बोली डोगरी दे लेई, किसे किस्म दी, जेह्दे बिच डुग्गर दा इतिहास जेह्ड़ा ऐ ओह् दर्शाया गेदा होऐ डोगरा इतिहास। अस उ'नें कलाकारें गी अपने मंच पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर लेइयै औन्ने आं और उं'दे कन्नै इक सनेहा कार्यक्रम जेह्ड़ा ऐ सांझा करने आं सारे डुग्गर प्रदेश दे डोगरी प्रेमियें दे कन्नै। ते तुसें गी साढ़ा एह् प्रयास कैसा लग्गेआ? तुसें गी साढ़ी एह् कोशिश कैसी लग्गी साढ़े पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दी? संदीप जी, एह् बड़ी अच्छा करा दे तुस, क्योंकि इ'यै कुछ ऐसे, मतलब, जि'यां तुस इसी चला करदे ओ, ऐसा गै चलदा र'वै, तां जाइयै साढ़े घर घर दे बिच जेह्ड़ी ऐ डोगरी चलनी। क्या बात। दिक्खो, साढ़ा मकसद ऐ मां बोली दी डोगरी, मां बोली डोगरी दी सेवा करदे ओह् कलाकार, ओह् हस्तियां जिनें अपना पूरा समां मां बोली डोगरी दे लेई जेह्ड़ा ऐ लाए दा ऐ और अपना पूरा जीवन जेह्ड़ा ऐ मां बोली डोगरी दे लेई लाए दा ऐ, उ'नें हस्तियें दा संघर्ष अस डुग्गर प्रदेश तक पजाचै। उ'नें हस्तियें दा, जि'यां अज्ज अंग्रेज चंद जी दा अस पूरा परिचय, तुं'दे पिता जी दा संघर्ष कि तुस किस तरीके दे कन्नै पढ़े ओ, तुस किस तरीके दे कन्नै कार्य करा करदे ओ, किस तरीके दे कन्नै अपने परिवार दा पालन पोषण करा करदे ओ, एह् तुं'दे जीवन दा संघर्ष ऐ। ओह्दे कन्नै कन्नै गै तुस मां बोली डोगरी दी सेवा करा करदे ओ, डोगरी लिखा करदे ओ, डोगरी गा करदे ओ। एह् संघर्ष साढ़ा जेह्ड़ा ऐ कर्तव्य बनदा ऐ, नैतिक कर्तव्य बनदा ऐ कि अस डुग्गर प्रदेश तक पजाचै। और मैं सारे दर्शकें गी आखगा कि कार्यक्रम गी ज्यादा कोला ज्यादा तुस शेयर करगे ते तां गै साढ़ा मकसद जेह्ड़ा ऐ एह् सफल होना ऐ। कुछ कमेंट्स जेह्ड़े न ओह् आए दे न अंग्रेज चंद जी, अस उं'दा स्वागत करी लैचै उ'नें दर्शकें दा। टीना शर्मा जी लिखा करदियां न, "बहुत बधिया जी।" ते टीना शर्मा जी दा बड़ा बड़ा स्वागत ऐ पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर। विनोद शर्मा जी, एह् साढ़े इस वीडियो गी दिक्खा करदे न और इक बड़े अच्छे कलाकार न डुग्गर दे। डुग्गर प्रदेश दे इक बड़े अच्छे गायक न, बड़े सुरीली आवाज दे मालक न विनोद शर्मा जी। और तुं'दे इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न, तुं'दा स्वागत करा करदे न। अस विनोद शर्मा जी दा पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर बड़ा बड़ा स्वागत करने आं। सन्नी समोत्रा जी, सन्नी समोत्रा जी, एह् बी साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न और लिखा करदे न, "राम राम जी।" ते एह् स्वागत करा करदे न, राम राम जी आखियै तुं'दा बड़ा बड़ा स्वागत ऐ। सन्नी समोत्रा जी, पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर। साक्षी कुमारी भगत जी, साक्षी कुमारी भगत जी, एह् बी साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदियां न और पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दियां इक मजबूत मैंबर न और साढ़े इस कार्यक्रम गी बहुत ज्यादा शेयर करदियां न घर घर डुग्गर प्रदेश दे विच पजाने लेई ते इक सनेहा कार्यक्रम गी कामयाब करने दे लेई एह् बी बड़ियां प्रयासरत न और लिखा करदियां न अति सुंदर। ते अस साक्षी कुमारी भगत जी दा पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर बड़ा बड़ा स्वागत करने आं। सुनील संजगोत्रा जी, सुनील संजगोत्रा जी, एह् बी साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न और लिखा करदे न, "वेरी नाइस, बहुत अच्छा कार्यक्रम है।" ते अस सुनील संजगोत्रा जी दा बी पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर बड़ा बड़ा स्वागत, बड़ा बड़ा सत्कार करने आं कि तुस इतना सहयोग करदे ओ, उस्सै दे बलबूते दे उप्पर अस इस कार्यक्रम गी करने दे विच सफल होआ करने आं। तुं'दा बड़ा बड़ा स्वागत ऐ। मोहिंदर सिंह जी, मोहिंदर सिंह जी, ओह् बी साढ़े इस कार्यक्रम गी दिक्खा करदे न और साढ़े इस कार्यक्रम गी इतना सहयोग ऐ मोहिंदर सिंह जी दा, हर कार्यक्रम गी एह् बड़े प्यार दे कन्नै सपोर्ट करदे न, बड़ा सहयोग करदे न और डुग्गर प्रदेश दे विच घर घर अपने शेयर दे माध्यम दे कन्नै पजांदे न, लिखा करदे न, "नाइस जी, तुं'दा बहुत प्यारा प्रोग्राम ऐ।" ते अस मोहिंदर सिंह जी दा पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर बड़ा बड़ा स्वागत करने आं। ते बड़े कमेंट आए, आवा करदे न। कुछ कमेंट जेह्ड़े न इस कार्यक्रम दे दौरान बी आने न। जेह्ड़े दर्शक साढ़े इसलै इस कार्यक्रम गी नेईं दिक्खी सके, जि'नें बाद च दिक्खना इस कार्यक्रम गी, उं'दे बी बड़े सारे कमेंट्स आने न। ते हून काफी समां होई गेआ और बड़े सारे सवाल तुं'दे कन्नै कीते असें अंग्रेज चंद जी, और साढ़े बड़े सवाल जेह्ड़े न ओह् रेही गे, लेकिन समें दा अभाव ऐ। और अस कोशिश करगे कि परतियै तुं'दे कन्नै इ'यै नेहा कार्यक्रम दोबारा करचै और उस कार्यक्रम दे विच अस परतियै तुं'दे कन्नै जेह्ड़े सवाल रेही गे उ'नेंगी चर्चा दे विच लैचै और तुं'दियां रचनां जेह्ड़ियां न होर ज्यादा अस सुनने दी कोशिश करगे। हून चाहगे अस कि इक रचना जेह्ड़ी ऐ जंदे जंदे तुस साढ़े दर्शकें गी होर सनाई ओड़ो, ओह्दे बाद अस अपने दर्शकें कोला विदा लैगे। जी। संदीप जी, सारियां गल्लां चलदे चलदे शख्सियत दा नाम रेही गेआ। जी, जरूर। उं'दा नांऽ रामकृष्ण खजूरिया होर। क्या बात है। जम्मू दे रौह्ने आह्ले। जी। तो ओह् मेरे गाने शाने सुनदे रेह्, कुतै भजन भुजन सुनदे रेह्, तो उ'नें कोई दिलै च लग्गी कोई बोल। मेरे जेह्ड़े, जो बी में अपने यूट्यूब पर जेह्ड़े गाने जिन्ने बी लिखे दे जां भेटां लिखी दियां, ओह्दी म्यूजिक कुछ निं ऐ, होर ते होर ढोलकी तक निं ऐ। क्या बात। मतलब चिमटा तक निं ऐ, बिल्कुल सिंपल गाए दा में। क्या बात। तो लगदा केह् ऐ शैल, सिर्फ कोई लेख शैल लगदे। जी, जी, जी। लेख गै शैल लगदे। कोई लिरिक्स अच्छे। ओही गै लगदे शैल, बाकी होर कुछ निं ऐ। जी, जी। तो उ'नें कोई, मतलब, मेरे लेख दे उप्पर प्रभावित होइयै जां कोई थोह्ड़ी जेही आवाज शैल लग्गी होग उ'नेंगी, तो उ'नें मिगी पंज सत्त गाने जेह्ड़े भेजे। जी। तो तुसें मेरा यूट्यूब पर दिक्खेआ बी होना, कोई गाने सुनदे, रामकृष्ण खजूरिया हुंदा नांऽ लैते दा में। क्या बात। उ'नें मिगी पंज छे भजन भेजे दे न। तो में चाह्न्नां कि उं'दा बी बेचारें दा कोई इक गाना जेह्ड़ा ऐ, गाना उं'दा गाना। हां, जरूर। जेह्ड़ा उ'नें बी बेचारें गी पता चलै कि भाई वाकई। सब तो पैह्ले अस स्वागत करी लैन्ने आं। सब तो पैह्ले अस रामकृष्ण खजूरिया जी गी अस पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दी तरफा बड़ा बड़ा धन्नवाद करने आं कि तुसें सैह्योग कीते दा ऐ अंग्रेज चंद जी दा। उस बुलंद आवाज दा तुसें सैह्योग कीते दा ऐ कि जिनें डुग्गर प्रदेश दे विच कड़क संघर्ष करियै बहुत कुछ लिखेआ, बहुत कुछ गाया और अज्ज शोहरत हासिल कीती दी ऐ। ते रामकृष्ण खजूरिया जी दा, संदीप खजूरिया, पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे राहें बड़ा बड़ा स्वागत, बड़ा बड़ा सत्कार करदा ऐ कि तुस मां बोली डोगरी दी इतनी सेवा करा करदे ओ ते हून लिखा करदे ओ। तुंदे लिखे दे गीत जेह्ड़े न, अज्ज अंग्रेज चंद जी काफी बड़े सारे गीत गा करदे न ते इक गीत तुंदा, तुंदे गीत गी अस सुनन लगे आं और साढ़े डुग्गर प्रदेश गी सनान लगे आं अंग्रेज चंद जी दी आवाज दे कन्नै। अंग्रेज चंद जी। जरा नजर नमीं रक्खी नच्च गोरिये, मिगी हस्सी हस्सी मत तक गोरिये। जरा नजर नमीं रक्खी नच्च गोरिये, मिगी हस्सी हस्सी मत तक गोरिये। लोक करदे मता गै शक गोरिये, मिगी हस्सी हस्सी मत तक गोरिये। क्या बात। लोक करदे मता गै शक गोरिये, मिगी हस्सी हस्सी मत तक गोरिये। सारे लोकें इत्थै मेरी तेरी पानी पर चोल, तेरे बापू तानी लैनी ऐ पस्तोल। सारे पेई जानी ते खप गोरिये, मिगी हस्सी हस्सी मत तक गोरिये। तुगी दिक्खे करदा इक गबरू जवान, मिगी कुड़ी दिक्खै ओह् होइया परेशान। तुगी दिक्खे करदा इक गबरू जवान, मिगी कुड़ी दिक्खै ओह् होइया परेशान। तूं मेरा पीछा छड्ड गोरिये, मिगी हस्सी हस्सी मत तक गोरिये। अ'ऊं ऐ मुड़ा बड़ा गै शरीफ, तूं मोइये होया नेईं मेरे करीब। तूं इत्थै गै गल्ल गी ठप्प गोरिये, अंग्रेजू गी निं हस्सी हस्सी तक गोरिये। कृष्ण खजूरिया ऐ तेरा मेहमान, सूले आह्ले अंग्रेजू गी तूं कीता परेशान। कृष्ण खजूरिया ऐ तेरा मेहमान, सूले आह्ले अंग्रेजू गी तूं कीता परेशान। तेरी गै मारी गेदी मत गोरिये, मिगी हस्सी हस्सी मत तक गोरिये। क्या बात, बहुत बढ़िया। और खजूरिया साहब, तुंदा बड़ा बड़ा स्वागत ऐ पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर। असें तुंदा लिखे दा गीत सुनेआ और इक बेहतरीन आवाज दे मालक साढ़े अंग्रेज चंद हुंदी जेह्ड़ी आवाज दे बिच असें एह् गीत सुनेआ और लिरिक्स जेह्ड़े ने, लेख जेह्ड़े ने, एह् खजूरिया साहब दे न। ते दोनें शख्सियतां दा बड़ा बड़ा स्वागत, बड़ा बड़ा सत्कार ऐ पेज मेरी जान डोगरी, मेरी शान डोगरी दे उप्पर। ते अंग्रेज चंद जी, बड़ा समां होई गेआ, हुन अस इजाजत लैने आं अपने दर्शकें कोला दा। ते अज्ज दे इस इक सनेहा कार्यक्रम दे विच सारे दर्शकें दा बड़ा बड़ा धन्यवाद कि तुस सारे जने साढ़े कन्नै इस कार्यक्रम दे विच जुड़े दे रेह् और तुसें हौसला बधाया साढ़ी आई दी शख्सियत अंग्रेज चंद हुंदा। ते अगले कार्यक्रम इक सनेहा भाग 21 दे विच कोई होर शख्सियत जिसने डुग्गर प्रदेश दे विच मां बोली डोगरी दे लेई कुसै भी खेतर दे विच कोई बी कार्य कीते दा होऐ, उसी लेइयै थुआढ़े समक्ष हाजिर होगे। ओल्ले तक दा मिगी संदीप खजूरिया गी और अंग्रेज चंद होरें गी और मेरे कैमरामैन गी देओ इजाजत। जय हिंद, जय डुग्गर।